नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 96 दे बिच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुंदा मता मता स्वागत, मता मता मलाल करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते मित्रो, हर भाग आह्ला लेखा अज्ज दे भाग दे बिच बी डुग्गर प्रदेश दी इक बड़ी गै प्रसिद्ध हस्ती, जिनें अपने जीवन पर्यंत जेह्ड़ा ऐ मता संघर्ष कीता और इक नांऽ जेह्ड़ा ऐ कमाया अपनी समाज सेवा दे बलबूते दे उप्पर, जिला उधमपुर दे बिच के पूरे डुग्गर प्रदेश दे बिच इक प्रसिद्धि हासिल ऐ साढ़ी अज्ज दी आई दी शख्सियत गी। ओह्दे पिच्छे पूरे दा पूरा उंदा जेह्ड़ा संघर्ष ऐ, ओह्दी इक मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ी बेहतरीन ऐ। ते सारें कोला पैह्ले मैं अज्ज दी आई दी शख्सियत, हस्ती दे कन्नै तुंदा जेह्ड़ा ऐ तारुफ करवाई ओड़ां। ते ओह् न इक बड़े गै प्रसिद्ध समाज सेवक, एक्स वर्किंग प्रेसिडेंट व्यापार मंडल उधमपुर, ओह्दे कन्नै गै एक्स सैक्रेटरी बी रेह्दे ने व्यापार मंडल उधमपुर दे, जुडिशल चेयरमैन रेह्दे न कल्लर पंचायत दे, और सारें कोला बड्डी जेह्ड़ी इंदे अंदर खूबी ऐ, ओह् ऐ इक नरम दिल समाज सेवक। हर इक खेतर दे बिच, लोक हित दे बिच समाज सेवा देइयै इ'नें मता सारा नांऽ कमाए दा ऐ। ते मैं इंदे नांऽ दे कन्नै तुंदा इक तारुफ करवाई ओड़ां, संजीव शर्मा जी। संजीव शर्मा जी, तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ। बहुत बहुत धन्यवाद जी संदीप जी। मेरा सब तो पैह्लें प्रणाम मेरी देवका नगरी उधमपुर गी। ओह्दे बाद मेरा सब तो ज्यादा प्रणाम ऐ जिस धरती च अस बैठे दे इस बेल्लै, अपने जीवत साथी धरती ऐ, इसी मेरा प्रणाम। और मेरा प्रणाम थुआढ़ी जेह्ड़ी एह् चैनल ऐ, मेरी डोगरी चैनल जेह्ड़ा ऐ, मेरी शान डोगरी, मेरी मां बोली डोगरी, इ'नें मेरा साक्षात प्रणाम ऐ, दिलै कन्नै मेरा प्रणाम ऐ ते तुसें मेरा बार बार नमस्कार ऐ। संजीव जी, अस मते रोजें थमां दा प्रयासरत हे, क्योंकि अस मते चिरें थमां दा तुंदी समाज सेवा गी दिक्खा करदे हे और प्रयासरत हे कि तुंदे कन्नै गल्ल कत्थ करचै, तुंदे बारे च जानने दा प्रयास करचै कि इक ऐसा समाज सेवक जिसने लोक हित दे बिच मते कम्म कीते न, ओह्दी शुरुआत कुत्थुआं दा होई? ते मैं तुसेंगी सनाई देआं कि अज्ज तक अस इक सनेहा कार्यक्रम दे 95 भाग करी चुके दे आं और एह् 96 भाग दे बिच असें कोशिश करनी ऐ कि तुंदे जीवन दा जेह्ड़ा संघर्ष ऐ, परिश्रम ऐ, मेहनत ऐ, उसी खंगालचै, अपने दर्शकें तक दा पजाचै कि किस तरीके दे कन्नै शुरुआत होई। सारी गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ, ओह् मां बोली डोगरी दे बिच होनी ऐ। अगर इजाजत होऐ ते कारवां गी अग्गें बधाचै। जय श्री राम। ते लाओ जी मेरे दोस्तो, मित्रो, डोगरी प्रेमियो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा दा भाग 96 ते पैह्ला सवाल संजीव शर्मा जी, इक बेहतरीन समाज सेवक दे कन्नै। संजीव जी, अस जानना चाह्न्ने आं कि संजीव कुमार, जिनें समाज सेवा दे खेतर दे बिच बड़ा बड्डा नांऽ कमाया, अज्ज उधमपुर दी गल्ल करचै जां डुग्गर प्रदेश दी गल्ल करचै, हर खेतर दे बिच इक नांऽ उभरियै औंदा ऐ, ओह् संजीव शर्मा ऐ। ते उंदा जन्म स्थान कुस जगह दे उप्पर ऐ, कुस मिट्टी दे उप्पर संजीव कुमार जी दा जन्म होया, जित्थै उ'नें अपने बचपन दियां खेढां खेढियां, ते ओह्दे कन्नै गै ओह् शख्सियत न जिनें जन्म देइयै इक बेहतरीन कारज तुसेंगी सौंपेआ कि लोक हित दे लेई कम्म करो, समाज दे बिच समाज सेवा देइयै इक बेहतरीन कर्तव्य अपना राष्ट्र हित दे बिच करो। ओह् तुसें अपने माता पिता दा नांऽ सनाना ऐ, जिंदे आशीर्वाद दा तुस सदुपयोग करा करदे ओ। ते ओह्दे कन्नै गै पैह्ले सवाल दे बिच गै असें तुसेंगी पुच्छी लैना ऐ, ओह् तुंदा सैह्योग जेह्ड़ा तुंदा जीवन दे बिच अज्ज इक बेहतरीन म्हत्तव ऐ नभा करदा, ओह् ऐ तुंदियां धर्मपत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी। मैं समझी सकना कि अगर उंदा सैह्योग तुसेंगी नेहा मिलदा ते एह् समाज सेवा जेह्ड़ी ही, ओह् तुस पूरे तरीके दे कन्नै करने दे बिच जेह्ड़े हे, सफल नेहे होई सकदे। तुसें अपनी धर्मपत्नी जी दा बी नांऽ सनाना ऐ। पैह्ले अपना जन्म स्थान, माता पिता दा नांऽ और धर्मपत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी जी दा नांऽ। संजीव जी। जी संदीप जी, ऐसा ऐ, मेरा जेह्ड़ा जन्म स्थान ऐ, ओह् इक रामकोट छले ऐ और ओह् बलौर डिस्ट्रिक्ट, तसील च पौंदा, कठुआ डिस्ट्रिक्ट च पौंदा। उत्थै दा इक ग्रांऽ ऐ, छोटा जेहा ग्रांऽ ऐ, दयाला चक्क गी रोड जंदा, उत्थै ग्रांऽ ऐ छोटा जेहा गलक। गलक दा मेरा जन्म स्थान ऐ और मेरी जेह्ड़ी परवरिश होई ऐ, जेह्ड़ा मेरा लालन पालन पोशन होया ऐ, ओह् मेरा उधमपुर च होया। मेरे जेह्ड़े फादर साहब हे, मेरे पिता जी हे, ओह् इक सरकारी मुलाजम हे। उं'दी पोस्टिंग रौंह्दी ही। उस टैम दे बिच उं'दी पोस्टिंग उधमपुर च होई और उधमपुर च ओह् उस बेल्लै आई गे। मेरे जन्म स्थान दे कोई साल 2 साल बाद दी गल्ल ऐ। ओह्दे बाद अस उत्थै उधमपुर च रेह् और उस दिन दे बाद अज्ज तक अस उधमपुर च गै आं। मेरे जेह्ड़े पिता जी सरकारी मुलाजम, जि'यां तुसें सनाया, उं'दा नांऽ श्री रामेश्वर शर्मा। मेरी माता जी न जेह्ड़ियां, जिं'दा इक गृह स्वामिन न ओह्, जी। ओह्, उं'दा नांऽ श्रीमती विजय शर्मा। एह् दोनों मेरे प्रेरणा स्रोत न और में इं'दा थुआढ़े चैनल दे माध्यम कन्नै शत शत अज्ज इ'नें दोनें गी नमस्कार करना कि अज्ज में अगर इत्थै बैठे दा आं ते उं'दी गै लालन पालन ऐ, उं'दी गै परवरिश ऐ संदीप जी। ते में इसलेई थुआढ़े चैनल दा बड़ा आभारी आं। अज्ज मिगी अपनी जेह्ड़ी दिलै दी, क्योंकि अज्जकल वक्त ऐसा होई दा कि माता पिता कन्नै गल्लबात बंदा करदा, सब किश करदा, लेकिन दिलै दी गल्ल नेईं सनांदा, क्योंकि कुछ ऐसियां अपने बनी दे कम्मकाज च मिगी मौका मिलेआ। अज्ज मिगी अपने माता पिता दा धन्यवाद करने दी कि उ'नें मिगी अज्ज लाली पालियै पोशियै एड्डा बड्डा कीता और अज्ज में थुआढ़े कन्नै बैठे दा, एह् मेरे लेई फखर दी गल्ल ऐ और में अपने माता पिता पर पूरा फखर करना। दूई गल्ल एह् ऐ कि तुसें जि'यां आखेआ कि धर्म पत्नी दे बारे च, एह्दे च कोई दो राय निं ऐ। जीवन साथी जेह्ड़ा ऐ, ओह् इक अद्धा पार्ट ऐ जीवन दा। बिल्कुल, बिल्कुल। इंसान दा, क्या मर्द ऐ ते क्या औरत ऐ। ते जि'यां आखदे बी हैन कि हर कामयाबी दे पिच्छे इक औरत दा हत्थ होंदा। माता पिता दा हत्थ होने दे बाद पैह्ले, ओह्दे बाद मिगी मेरी पत्नी, धर्म पत्नी दा, दामिनी दा पूरा साथ मिलेआ। बच्चे बी मेरे जेह्के धर्म पत्नी ने संभाले, घर बी संभालेआ। उस दी बजह कन्नै मिगी मौका मिलेआ समाज च आने दा। क्या बात। समाज च जिसलै में सेवा शुरू कीती ऐ, एह्दे च कोई दो राय निं ऐ, चाहे समाज सेवा होंदी ऐ, उसलै टाइम निं दिक्खेआ जंदा संदीप जी। जी, बिल्कुल। उसलै वक्त दा कोई पता निं चलदा। उस वक्त गी सांभने आह्ली मेरी धर्म पत्नी श्रीमती रेणु शर्मा ऐ, जिंदा जेह्के प्योकी ऐ, तुस पुच्छेआ निं, लेकिन में दस्सना होंदा। जी। ओह् कटरै कड़माल दे रौह्ने आह्ले हे। क्या बात है। उं'दी माता पिता ने बी उ'नेंगी ऐसी परवरिश दित्ती दी ऐ कि में चाह्न्नां कि ऐसा परिवार साढ़े डोगरा कल्चर दे बिच होने चाहिदे, अग्गें बी होने चाहिदे। ऐसी परवरिश घर बिच होऐ, साढ़ा जेह्ड़ा साथ ऐ पति पत्नी दा, ओह् संस्कार घरों गै मिलदे, बचपन च गै मिलदे, क्या मर्द क्या औरत। इसलेई उ'नेंगी जो संस्कार मिले, में उं'दे माता पिता गी बी साक्षात प्रणाम करना जी। क्या बात है, क्या बात है, बेहतरीन। में आखगा कि संस्कारें दा वितरण ऐ। बिल्कुल। कि एह् ओह् संस्कार न जिंदी बदौलत गै अज्ज समाज सेवा जेह्ड़ी ऐ ओह् सिद्ध होआ करदी ऐ। और तुसें बड़ा बेहतरीन सनाया कि रामकोट छले थमां दा चले दा इक परिवार जेह्का ऐ उधमपुर दे बिच आया और उधमपुर दे बिच आनियै इक बीड़ा चुक्की लैता उ'नें समाज सेवा दा। और धर्म नगरी साढ़ी देवक नगरी ऐ, ओह्दे बिच में आखना कि अज्ज तुसें बड़ा बड्डा नांऽ कमाए दा ऐ। और अज्ज दा जेह्ड़ा एह् समां चला करदा ऐ, हर आदमी बड़ा व्यस्त ऐ, अपने कम्में दे बिच मसरूफियत ऐ, लेकिन फिर बी समाज दे लेई समां कड्ढना जेह्ड़ा ऐ, एह् अज्ज तुसें लक्ष्य बनाए दा ऐ, एह्दे लेई अस तुं'दा मता मता धन्नवाद करने आं। और तुसें अपने माता पिता दे बारे सनाया ऐ कि तुं'दे पिता जी रामेश्वर शर्मा जी और तुं'दियां माता जी श्रीमती विजय शर्मा जी, अगर ओह् साढ़ा एह् लाइव कार्यक्रम दिक्खा करदे न ते सारें कोला पैह्ले में उं'दे चरणें दे बिच चरण वंदना करना और उं'दा मता मता स्वागत सत्कार करना। एह् मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर कि तुसें क्या बेहतरीन संस्कार जेह्ड़े न अपने सपुत्तर गी दित्ते दे न, जि'नें इक बेहतरीन समाज सेवा देइयै अज्ज राष्ट्र दे बिच इक बेहतरीन समाज सेवा दी परिभाशा जेह्ड़ी ऐ ओह् लोकें गी सखा करदे न और लोक हित दे बिच बेहतरीन कम्म करा करदे न। एह्दे लेई अस तुं'दा मता मता धन्नवाद करने आं। और ओह्दे कन्नै गै आई जंदी ऐ गल्ल तुं'दी धर्म पत्नी जी दी। में ते समझी सकना कि अगर ओह् इसलै साढ़ा एह् लाइव कार्यक्रम, टकोह्दा कार्यक्रम जेह्ड़ा दिक्खा करदियां होङन ते उ'नेंगी बी गर्व मसूस होआ करदा होना ऐ कि जेह्ड़ा उ'नें तुसेंगी सैह्योग दित्ते दा ऐ, जेह्ड़ा ओह् तुसेंगी दिन रात इक प्रोत्साहित करा करदियां न कि समाज सेवा करनी ऐ, ते अज्ज उ'नेंगी एह् मसूस होआ करदा कि अज्ज सफलता जेह्ड़ी ऐ ओह् मिली ऐ इस खेतर दे बिच। ते में मता मता स्वागत सत्कार करना श्रीमती रेणु शर्मा जी दा, जि'नें इक बेहतरीन प्रोत्साहन दे कन्नै सैह्योग कीता संजीव शर्मा जी दा। और अस अगड़ी बी इ'यै आस करने आं कि इस्सै तरीके दे कन्नै तुस निरंतर संजीव शर्मा हुंदा जेह्ड़ा ऐ ओह् सैह्योग करदे र'वो, प्रोत्साहित करदे र'वो, क्योंकि इंदी लोक सेवा दी समाज दे बिच मती सारी जरूरत ऐ। एह्दे कन्नै गै अस सारें दा मता मता धन्नवाद बी करने आं। संजीव जी, एह् ते गल्ल होई पैह्ले सवाल दे बिच तुं'दा जेह्ड़ा शुरुआती परिचे ऐ कि रामकोट छले थमां दा आए दा परिवार उधमपुर दे बिच इक बड्डा नांऽ कमाने दे बिच सफल होआ। एह् समाज सेवा तुसें बेहतरीन कीती। हून एह्दे पिच्छे इक शिक्षा दा बड़ा बड्डा जेह्ड़ा ऐ, में आखी सकना कि आधार ऐ कि जेह्दे कन्नै शिक्षा गी लेइयै तुसें समाज सेवा दे बिच जाइयै अपने विचारें दा जेह्ड़ा ऐ ओह् वितरण कीता और लोक हित दे बिच कार्य कीते। मैं चाहगा कि अपनी शिक्षा दे बारे च बी तुस साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ कि ओह् कोह्का स्कूल हा, पैह्ला स्कूल। जरूर अज्ज मैं आखना कि तुसें गी असें उत्थे तक लेई जाना कि ओह् पैह्ला स्कूल जिस दी पौड़ी चढ़ियै ते तुसें पैह्ला कदम कुस विद्यालय दे बिच रक्खेआ जित्थे तुंदा पैह्ली दा दाखला होआ और पूर्णतया शिक्षा तुसें कुत्थे तक हासिल कीती, संजीव जी? सदेव जी, थुआढ़े सवाल तुस पुच्छा दे ओ मिगी, मेरा इक इक रोंगटा खड़ा होआ दा। क्या बात। तुसें मिगी अज्ज बड़ा इ'यां इक मतलब बड़ा बचपन च लेई गे ओ, ते मैं थुआढ़ा जिन्ना बी दिलै नै शुक्रिया करां, मिगी लगदा घट्ट ऐ। संदीप जी, ऐसा ऐ, मेरी जेह्ड़ी प्रथम शिक्षा ऐ, तुसें मिगी पुच्छेआ, अज्ज बी मैं उस स्कूल च जन्ना, मेरा जेह्का मस्तक ऐ उस स्कूल दे अग्गें झुकी जंदा, और ओह् स्कूल ऐ खालसा स्कूल उधमपुर। क्या बात। खालसा स्कूल उधमपुर च मैं बचपन दी शिक्षा लैती ऐ। अज्ज कदें मिगी मौका मिलदा ऐ, मैं उस गुरुद्वारे जन्ना, मत्था टेकना, लंगर छकने जन्ना, ते मैं उस क्लास च जरूर जन्ना। अज्ज बी मैं उस क्लास दिक्खना होन्ना, उस क्लास में जरूर दिक्खना, जिस क्लास दे बिच मैं बौंह्दा हा, निक्कर पाई दी होंदी ही और कमीज पाई दी होंदी ही। अज्ज मिगी उस क्लास दा चेता आई गेआ और सर, मेरा अत्थरू बी मिगी लग्गे चला कि मिगी इन्ना अज्ज तुसें इमोशनल कीता ऐ। ते उसलै मैं जिसलै बी जन्ना, मिगी ओह् चीजां सारी चेता आंदियां अपने बचपन दियां। अपनी मैं तीसरी चौथी क्लास तक पढ़ी ऐ। ओह्दे बाद मैं आया उधमपुर दे बिच सिटी मिडल स्कूल दे बिच लंबी गली च। जी, क्या बात। मैं अठमीं उत्थै कीती। ओह्दे बाद संदीप जी, मैं आई गेआ अपने ML higher secondary school Udhampur, मल्टीलेटर हायर सकैंडरी स्कूल, उसलै नाम होंदा, हून नांऽ साढ़े शहीद उद्धर पेई दा, उसलै इंदा नांऽ ML higher secondary school होंदा हा। मैं 12वीं तक उत्थै पढ़ेआ। हून उस पढ़ाई दौरान, ओह्दे बाद मैं कालेज आया। कालेज दे बिच मैं पार्ट सैकंड तक कीती दी पढ़ाई। ओह्दे बाद कुछ ऐसा होआ कि मिगी अपने कम्म च आना पेआ। मैं तुसें सनाया, मेरे फादर मुलाजम हे, थोह्ड़ा हारा दिक्खना पेआ, घर दा बी दिक्खना पौंदा हा, सब कुछ दिक्खना पौंदा हा। ते मैं अपनी जेह्ड़ी पूरी ग्रेजुएशन दी पूरी नेईं करी सकेआ, मैं बिच गै छड्डी। ओह्दे बाद मैं कम्म च पेई गेआ, अपने 2-4-10 साल कम्म बी कीता, कम्म दी मेह्नत कीती, मेह्नत दे बिच अपने पैरें पर खड़ोता। ते एह् ऐ मेरा पढ़ाई दा बी सिस्टम। क्या बात है। सनाई देना। संजीव जी, दिक्खो, तुसें इक भावुकपन कन्नै अपने उस पैह्ले स्कूल दी जेह्ड़ी ऐ परिभाशा रक्खी ऐ कि पैह्ला स्कूल जेह्ड़ा हा, ओह् मैं किस तरीके दे कन्नै दिक्खेआ। अज्ज बी उ'नें कंधें दे बिच इक रिश्ता कायम ऐ। बिल्कुल ऐ। उ'नें जगह दे उप्पर, ओह् जगह उत्थै गै ऐ, लेकिन संजीव शर्मा जेह्ड़े न, उस जगह दा उप्परा दा इक बेहतरीन ज्ञान अर्जित करियै जेह्ड़े न, अज्ज समाज सेवक बने दे न। ते तुसें अपने स्कूल दी जेल्लै गल्ल कीती ऐ, खालसा स्कूल उधमपुर दी गल्ल कीती ऐ, और मैं बड़ा गर्व मसूस करा करना ऐ उस स्कूल दे उप्पर बी, जिनें ऐसे ऐसे अपने विद्यार्थी जेह्ड़े न त्यार कीते और उ'नेंगी इक बेहतरीन ज्ञान दित्ता समाज हित दे लेई। ते खालसा स्कूल दी गल्ल कीती जा जां साढ़ा जेह्ड़ा सिटी मिडल स्कूल जेह्ड़ा ऐ, ओह्दी गल्ल कीती जा, ओह्दे बाद तुस ML higher secondary school Udhampur थमां तुसें 12वीं कीती, कालेज दिक्खेआ, और कुछ मजबूरियां अपनियां के अपने पैरें दे उप्पर खड़ोना पेआ, ओह्दी वजह दे कन्नै अग्गें शिक्षा। लेकिन शिक्षा जेह्ड़ी ऐ, जेल्लै शिक्षा दी गल्ल कीती जा, जित्थे तक तुसें शिक्षा ग्रहण कीती, ओह्दे बिच तुंदे माता पिता दे संस्कार और तुंदे अध्यापकें दा जेह्ड़ा ज्ञान हा, क्या बेहतरीन हा कि अज्ज समाज दे बिच ओह्दा तुस इक बेहतरीन वितरण करा करदे ओ और लोक हित दे बिच इक बेहतरीन कम्म करा करदे ओ। एह् तुंदे शिक्षा दे बारे च इसलै साढ़े दर्शकें गी पता लग्गी चुकेआ और तुस दिक्खा करदे ओ स्क्रीन उप्पर मते सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न इसलै लाइव तुंदी हर इक गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् दिक्खा करदे न। संजीव जी, समाज सेवा तुंदी बड़ी बेहतरीन ऐ। अज्ज समाज सेवा दे खेतर दे बिच इक बड़ा बड्डा नांऽ ऐ। हर जगह दे उप्पर असें मते बारी दिक्खेआ कि कुसै बी खेतर दे बिच अगर कुसै गी कोई परेशानी आवा करदी होंदी ऐ ते संजीव शर्मा होर उंदे कन्नै चले दे न। अगर हस्पताल दे बिच दिक्खा करने आं, संजीव शर्मा होर उत्थै जाइयै तीमारदारें दी मदद करा करदे न। संजीव जी, समाज सेवा दे कन्नै घर नहीं चलदा। घर चलाने गितै, अपने बच्चें दे पालन पोषण गितै, अपने परिवार दी आजीविका आस्तै कोई ना कोई कार्य, तुसें सनाया कि मैं कार्य करना शुरू करी ओड़ेआ हा, अपनी सैकंड ईयर दी गै पढ़ाई छड्डियै ते मैं कार्य करना शुरू करी ओड़ेआ। किस कार्य दे कन्नै तुस सम्मिलित ओ, जेह्दे कन्नै तुस अपना परिवार दा पालन पोषण करा करदे ओ, जेह्दे कन्नै तुंदे घरै दा जेह्ड़ा ऐ पूरा दारोमदार जेह्ड़ा ऐ ओह् चला करदा ऐ? जरूर साढ़े दर्शकें गी सनाओ, ताकि हर इक दिक्खने आह्ले दर्शक गी पता लग्गै कि संघर्ष केह् चीज ऐ। जरूर तुस साढ़े दर्शकें गी सनाओ अपने कार्य दे बारे च। संदीप जी, मैं ना, पैह्लें जिसलै मैं पढ़ाई छोड़ी ऐ, मैं प्राइवेट इक दुकान उप्पर नौकर होया। मैं उत्थै नौकरी कीती ऐ। ओह्दे बाद इक फैक्ट्री इत्थै खु'ल्ली ऐ, फ्लोर मिल, बत्रा फ्लोर मिल। मैं उत्थै कम्म कीता। 8-10 साल में उत्थै मेह्नत कीती। उसदे कन्नै कन्नै गै में इक एमएच च अपनी इक बेकरी दी शाप खोह्ल्ली। में संदीप जी, शुरू च गै इक रेहा, मतलब, थोह्ड़ा हारा में मेह्नत च रेहा। में सवेरै जाना फैक्टरी, ओह्दे बाद में शामीं दुकान जाना, फिर में घर जिसलै में, पता निं मिगी कुसलै पुजदा हा, कुसलै नेईं पुजदा, इन्ना कम्म जरूर ऐ कि में मेह्नत बड़ी कीती। सवेरै 4 बजे उठदा हा जी, ते दुकान पर जाइयै दुकान दा कम्म करना, और फिर ओह्दे बाद फैक्टरी जाना, उत्थै कम्म करना। ओह्दे बाद फिर मिगी इ'नें इक आखेआ कि तुस अगर होर कम्म करना चांह्दे ओ, और मिगी उसलै इक मेह्नत दा शौक बी ऐ हा। फिर मिगी एक्स्ट्रा टाइम होंदा, फिर में अपनी फैक्टरी दा सेल दा कम्म बी कीता। क्या बात। और ओह् कम्म करदे करदे फिर इक ऐसा दिन आई गेआ कि मिगी अपनी दुकान संभालनी पेई, क्योंकि मेरा दुकान दा थुआढ़े आशीर्वाद कन्नै, प्रभु दे आशीर्वाद कन्नै और इस देवका नगरी दे लोकें दे आशीर्वाद कन्नै मेरा कम्म ठीक होई गेआ और में अपनी दुकान दे बिच गै पूरा टाइम दित्ता। और ओह् मेरी दुकान ऐ, बेकरी दी दुकान ऐ, बेकरी शाप ऐ मेरी। अज्ज बी बड़ी अच्छी चला करदी ऐ, लोकें दा बड़ा प्यार ऐ, बड़ा साथ ऐ और ओह् आजीविका जेह्ड़ी मेरी लग्गी दी ऐ। ओह्दे कन्नै कन्नै गै में इक मकान, इक बिल्डिंग बनाई ऐ, ओह्दे बिच मेह्नत करियै ओह् बी में दित्ती दी ऐ। ओह्दे च बी मिगी थोह्ड़े चार पैसे कराया आंदा, पर ओह् बी मेरी इक जीविका दा स्हारा ऐ। क्या बात। ते बाकी भगवान दा आशीर्वाद, लोकें दा प्यार मिलदा रौह्ग ते अग्गें बधने दी गै सोची दी ऐ और बधना बी ऐ। क्या बात है। बधना बी ऐ। संजीव जी, तुसें आखेआ कि अग्गें बधना ऐ। में आखना कि जिस खेतर दे बिच जिसलै तुस अग्गें बधा करदे ओ ना, में आखना कि उस मां माई, मां भगवती दा तुं'दे उप्पर बड़ा बड्डा आशीर्वाद, क्योंकि निष्काम भाव दे कन्नै तुस इसलै समाज सेवा करा करदे ओ। अपने परिवार गी पालने गितै, अपने परिवार दे पालन पोषण गितै इंसान गी कार्य करना बड़ा जरूरी होंदा। और तुसें किस तरीके दे कन्नै ईजाद कीते अपने कार्य जेह्ड़े न, अपना रोजगार किस तरीके दे कन्नै ईजाद कीता। अज्ज मती सारी साढ़ी जेह्ड़ी ऐ युवा पीढ़ी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदी ऐ और में उ'नेंगी सनाना चाह्न्नां कि एह् प्रेरणा स्रोत न तुं'दे लेई कि सफलता सौखी निं थ्होंदी। सफलता गल्ला दा अपने आप गी खपाना पौंदा, कड़े संघर्ष दे कन्नै अपने आप गी सफल बनाना पौंदा ऐ। और सनाया ऐ कि इक फ्लोर मिल दे बिच बी कम्म कीता, हर जगह दे उप्पर इक मजदूरी दे तौर दे उप्पर कम्म कीता और अपने आप गी सफल करने दी कोशिश कीती और अज्ज इक बेहतरीन तरीके दे कन्नै अपने परिवार दा बी पालन पोषण करा करदे न और समाज दे बिच हर इक खेतर दे बिच समाज सेवा देइयै लोक हित दे बिच बी कार्य करा करदे न। संजीव जी, मता मता तुं'दे पर असेंगी गर्व ऐ और असेंगी गै गर्व निं ऐ, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दिक्खने आह्ले हर इक दर्शक गी और देवका नगरी के पूरे डुग्गर प्रदेश गी तुं'दे उप्पर मता मता जेह्ड़ा ऐ ओह् गर्व ऐ कि तुस इन्ना बेहतरीन कम्म करा करदे ओ। संजीव जी, कार्य तुं'दा दिक्खेआ असें, इक बेहतरीन ईमानदारी दे कन्नै तुस इसलै अपना परिवार दा पालन पोषण करा करदे ओ, लेकिन इस समाज सेवा दे बिच औने दा जज्बा तुसें कुत्थों जागेआ? क्या एह् बचपन थमां गै शौक हा जां जवानी दे बिच जिसलै तुस संपन्न होई गे कि हून में अपने कार्य दे बिच संपन्न ऐ, अपने परिवार दे बिच में संपन्न आं ते हून में समाज सेवा दे बिच बी समां देना ऐ, ते जरूर साढ़े दर्शकें गी सनाओ कि एह् जज्बा कुसलै जागेआ? संदीप जी, तुसें और थुआढ़े दर्शकें गी एह् इक बड़ा जरूरी तुसें इक सोआल पुच्छेआ ऐ और एह् सोआल इक आने आह्ली युवा पीढ़ी कन्नै जुड़े दा ऐ। जी। साढ़े कुछ कर्तव्य न समाज दे प्रति। जिस समाज ने असें इन्ना किश दित्ते दा ऐ, साढ़ा ओह्दे प्रति बी इक कर्तव्य बनदा, अस उस समाज गी बी कुछ ना कुछ देचै। केईं होंदे कि अपना सारा, जि'यां तुसें आखेआ कि अपना सारा जीविका बनकाइयै फ्ही आंदे, केईं शौक होंदा, केईं बचपन च आंदे। जी। लेकिन में उं'दे च, में बचपन च गै आया हा। बचपन च में तुसें गल्ल सनां, बड़ी अच्छी, इक बड़ी रियलिटी सच्चाई ऐ। 10मीं च अस पढ़दे हे अपने हायर सकैंडरी स्कूल। उत्थै साढ़े स्कूल ने इक बनाया कार्यक्रम सैर दा। अस उस सैर च निं गे, अस कुतै होर चली गे घूमने फिरने, जागत जुगत मत हा। दूए दिन अस स्कूल च आए आं, उस स्कूल दे बिच उस दिन जिस दिन सैर गेदी ही, उस दिन कुसै किश, तुसें पता उसलै करी ओड़दे जागत जुगत कोई ओह्दी गल्ल, उ'न्नै कुतै किश करी ओड़ेआ, ओह् दूए दिन सारा इल्जाम साढ़े पर आई गेआ, क्योंकि अस बी उस दिन सैर नहीं गे, अस उस सैर दे बहाने कुतै होर चली गे। जी। हून उ'नें बी देइयै मन्नना कि एह् बी मुड़े नेईं उत्थै आए हे ते इस लेई इ'नें एह् उत्थै ओह् कीता, जो बी कोई लड़ाई शड़ाई कीती। ओह्दी मिगी सजा संदीप जी उस परेड ग्राउंड दे, परेड जित्थै परेड होंदी ऐ, परेड होंदी सवेरै, जी, जी। उत्थै मिगी मिली ऐ, मिगी सजा मिली उत्थै, ओह् कल्ले मिगी मिली, बाकी जेह्ड़े मेरे कन्नै मुड़े हे ओह् नेईं आए दूए दिन, उ'नेंगी पता लग्गी दा हा, मिगी मिली सजा उत्थै। संदीप जी, में उस दिन दा ढाई लेआ कि में इत्थै इक अनुशासनहीनता कीती दी ही। जी। में ओह् गलत कम्म नहीं कीते दा, लेकिन में अनुशासनहीनता कीती दी ही। संदीप जी, 11वीं बी कीती उत्थै में 12वीं जिसलै उस स्कूल च पुज्जेआ, जी। उस स्कूल दे उस स्टेज उप्पर संदीप जी, में बैस्ट डिसिप्लिन दा अवार्ड लेआ हा। क्या बात है, क्या बात है, सल्यूट है। एह् मेरी इक शुरुआत ही उस टाइम दी। में उस टाइम 12वीं बिच हाई सकैंडरी स्कूल दा प्रेसिडेंट बनेआ हा जी। क्या बात है। 57 एमपी बने हे, 57 एमपियें दा प्रेसिडेंट बनदा हा, ओह् प्रेसिडेंट में बनेआ। उस टाइम दे बिच मेरे च एह् जज्बा पैदा होआ और में उस जज्बे च कम्म कीता। उस कम्म दा मिगी रिवार्ड एह् मिलेआ, उसलै साढ़ा गवर्नर राज हा, डायरैक्टर एजुकेशन आए और मिगी अनाउंसमेंट होई कि इ'नें साढ़े स्कूल दे बिच डिसिप्लिन अच्छा बनाया, बच्चें गी अच्छा डिसिप्लिन च सखाया ते मिगी बैस्ट अवार्ड दा डिसिप्लिन दित्ता। क्या? मेरे उस दिन, ओह् 10वीं आह्ले दिन दी मिगी ओह् चेता ही गल्ल, और में ओह् अपनी जेह्की उसलै जेह्की में ध्याऽ दा हा, ओह् में पूरा कीता और में उत्थै बैस्ट डिसिप्लिन अवार्ड लेआ। ओह् दिन ते एह् दिन होई गे, मिगी इक दिलै जज्बा पैदा होआ कि अगर अस लोकें लेई कम्म करगे, लोकें अस स्हेई रस्ते च लागे, ते भगवान ने सानूं आशीर्वाद इक ना इक दिन जरूर देना, किसे बी रूप च देग ओह्, चाहे बच्चे अच्छे होङन, चाहे समाज साढ़ा रुतबा अच्छा होग। बिल्कुल। एह् जरूरी निं ऐ कि अस कुछ देआ ने, अस लै ने, ऐसा कुछ निं ऐ। इन्ना जरूर ऐ कि अगर कुछ करगे ते भगवान ने साढ़ा साथ देना, चाहे अस अच्छा करगे चाहे बुरा करगे, एह् कलयुग इसदे साथ होंदा। इसलेई अस अच्छा कीते दा हा, अच्छा मिलेआ, उ'ऐ मेरे च प्रेरणा सूत्र बनेआ। पढ़ाई दे बाद साढ़ी कल्लर पंचायत, जि'यां तुसें बी आखेआ कि में चेयरमैन रेहा, मेरा सोशल एक्टिविटीज में काफी करदा हा। फिर में उत्थै सरपैंची इलैक्शन लड़ी। सरपैंची इलैक्शन दे बिच साढ़ा कुछ ऐसा सिस्टम होआ कि साढ़े उत्थै राम प्यारी होर हियां, ओह् जित्तियां, लेकिन उ'नें मेरा जज्बा दिक्खे दा हा। क्या बात। उ'नें आखेआ, "संजीव जी, तुस बी साढ़े कन्नै गै जित्ते दे, तुस इक कम्म करो, अस चेयरमैन बनाना, अस तुसें अपना चेयरमैन बनाने आं।" क्या बात है। एह् ओह् जज्बा हा। में तुसें सनाया ना, मेह्नत करनी ऐ, हारना जित्तना निं हा, मेह्नत करनी ऐ, मेह्नत दा फल भगवान ने देना। जी। उ'नें मिगी चेयरमैन बनाया, हालांकि सारे पैंच बी होंदे, सरपैंच बी होंदे, फिर बी चेयरमैन मिगी उ'नें राम प्यारी होरें बनाया। क्या बात। अज्ज राम प्यारी होर सुना दियां होङन ते में उं'दा बड़ा मल्हार करना, बड़ा थुआढ़े चैनल दे माध्यम कन्नै धन्नवाद करना। अज्ज उं'दा बी जिक्र होई गेआ, क्योंकि जिन्ना कुछ दित्ता होंदा समाज च, उं'दा जिक्र जरूर करना चाहिदा, एह् इक परंपरा होंदी ऐ। बिल्कुल, बिल्कुल। इस लेई में उं'दा बी धन्नवाद करना। उस चेयरमैन बनने तैह्त ऐसा होआ, सरपैंच और चेयरमैन, असें ऐसा कम्म कीता, असें अपनी पंचायत बिच कोई लड़ाई मसला कोर्ट च, कचैरी च पुज्जन गै नेईं दित्ता। क्या बात। असें अपने टेबल उप्पर ओह् सुधारे। और सरपैंच बी आखदियां हां कि संजीव होरें बुलाओ, ओह् बी आखदा कि सरपैंच गी बुलाओ और अस मसला इक हल करचै। ओह् चलदे, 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 चलदे आई गे साढ़े बपार मंडल च आई गे। बपार मंडल दे बिच में अज्ज थुआढ़े माध्यम कन्नै अपने सुरिंदर सिंह खालसा हुंदा बी बड़ा बड़ा धन्यवाद क्या बात है, क्या बात है। क्योंकि उं'दी जेह्ड़ी सेवा भावना ही, ओह् दिक्खी में, ओह् प्रेसिडेंट बने, में सैक्रेटरी बनेआ उं'दा। जी। संदीप जी, 2015 दी गल्ल ऐ, और अज्ज तक में उं'दे मनै कन्नै इज्जत करना, क्योंकि जेह्ड़ी सेवा भावना ही, में उं'दे कोला सिक्खी दी ही। बिल्कुल। और सेवा ऐसी करो, निष्काम होई सेवा करो, जो ओह् करदे न, ओह् अज्ज बी करदे। जी। उं'दे कोला सिक्खेआ। फिर में बपार मंडल दी, इक टाइम ऐसा आया, में वर्किंग प्रेसिडेंट बनेआ। वर्किंग प्रेसिडेंट बनेआ और समाज च मिगी बपार मंडल दा सैक्रेटरी बनाए दा हा। जी, जी। वोटें कन्नै जताए दा हा मिगी। जी, जी। और साढ़ी टीम पूरी जित्ती दी ही। फिर साढ़ा इक कर्तव्य बनी गेआ कि असें हून इ'नें केह् देना। असें, संदीप जी, मेह्नत कीती। साढ़ा बपार मंडल 40 साल दा हा। रामानंद बारिया होर ओह्दे पैह्ले प्रेसिडेंट हे। बिल्कुल, बिल्कुल। में उं'दा बी, अज्ज साढ़े स्वर्गवास होई गेआ, में उं'दा बी नमस्कार करना, उं'दे आत्मा दी शांति प्रार्थना करना। उ'नें ऐसा इक रस्ता बनाए दा हा। ओह्दे बाद साढ़ी इक टीम बनी। टीम ने इक कमेटी बनाई, इलैक्शन होई और अस जित्ते। असें जित्ते, असें भी लोकें दा इक आभार प्रकट करना हा, समाज दा कम्म करना हा। ओह् बपार मंडल असें रजिस्टर करवाया। क्या बात। रजिस्टर असें करवाया कि इक ओह्दी इक अथैंटिसिटी बनी स्टेट गौरमेंट दे बिच। ओह्दे बाद में वर्किंग प्रेसिडेंट बनेआ। वर्किंग प्रेसिडेंट बनने दे बाद फिर 3-4 साल में बपार मंडल चों थोह्ड़ा हारा साइड पर होई गेआ, क्योंकि मेरी सेवाएं माता रानी ने कुतै होर मंगी दी हियां। जी, बिल्कुल। जिसलै अस्पताल दी गल्ल आई, जी। साढ़ा इक उत्थै ग्रुप बनेआ, कोविड तो पैह्ले अस्पताल दे बिच में, मेरे साथी सुरेश होर अज्ज बी सुना दे होने, जी। इक सुभाष होर हे, संजय होर न, राजू होर, अस सारे मिले, असें इक अस्पताल दे बिच सवेरे सवेरे टाइम 4 बजे, 5 बजे उट्ठियै जाना, उत्थै असें लंगर लाना चाह् दा, और असें अस्पताल दे जेह्ड़े मरीज होंदे हे और जेह्के उं'दे अटैंडेंट होंदे हे, उं'दे लेई अस लंगर चलांदे हे। जी, क्या बात। और ओह् लंगर कोविड च बी चलेआ। कोविड दे बिच असें समाज सेवा बी कीती, असें जि'नें जरूरतमंद लोकें गी जो साढ़े संस्था दा होई सकेआ असें कीता, और ओह्दे लेई सैह्योग थुआढ़े रैंबल दे लोकें बी दित्ता, गढ़ी लोकें बी दित्ता, जिब्बे दे लोकें सैह्योग दित्ते दा हा। उत्थै फिर असें ओह् कम्म कीता, ओह्दे बिच अज्ज बी ओह् कम्म चला करदा। में थोह्ड़ा हून में थोह्ड़ा दोबारा बपार मंडल च लोकें च आई गेआ, हून ओह् कम्म चला दा। ऐसा ऐ कि इक चलना चाहिदा अग्गें, लोकें बी अपने कन्नै चलना चाहिदा और आपे अग्गें चलना चाहिदा, क्योंकि उस साढ़े अग्गें कुसै होर दी जरूरत होऐ। बिल्कुल। इसलेई अपनी चैन जेह्ड़ी अग्गें चलांदी जानी। एह् मेरा जेह्का इक जीवन दा लक्ष्य ऐ कि हमेशा बंदे ने अग्गें चलना चाहिदा, पिच्छें अपने साथी खड़े करने चाहिदे। बिल्कुल। पिच्छें साथी खड़े करो, आपे अग्गें चलदे जाओ। एह् निं ऐ कि तुस इक जगह खड़े र'वो, ना तुस अग्गें जाओ, ना पिछले अगले आन देओ। बिल्कुल। एह् मेरा इक रेहा हा कि सेवा भाव हा। सेवा भाव करदे करदे अज्ज में इन्ना, इसी कमाई गै आखदे न कि अज्ज में थुआढ़े चैनल दे उप्पर बैठियै, तुस अज्ज मेरे कन्नै गल्लबात करा करदे ओ। एह् में अपनी इक उपलब्धि गै समझना और लोकें दा आशीर्वाद समझना, एह्दे च कोई दो राय नेईं। संजीव जी, गल्ल एह् ऐ कि साक्षात्कार अज्ज थुआढ़ा साढ़े दर्शकें दे कन्नै होआ करदा, डुग्गर प्रदेश दे कन्नै होआ करदा, में आखना कि देश कन्नै होआ करदा ऐ। और एह्दे पिच्छे एह् तुंदी उपलब्धि जेह्ड़ी ऐ, ओह् समाज सेवा दी। और तुसें बड़ी बेबाकी दे कन्नै अपना हर इक अक्खर रक्खेआ कि किस तरीके दे कन्नै बचपन थमां गै इक अनुशासन गी अपने जीवन दा आधार बनाई लैता कि इक गलती बचपन दे विच होई, 10वीं पढ़दे होई, लेकिन उस गलती ने गै इक बड़ा बड्डा तुंदे जीवन दे विच बदलाव आंदा कि हून जीवन जेह्ड़ा अनुशासन दे कन्नै जीना ऐ। और तुसें सनाया ऐ कि किस तरीके दे कन्नै लोक हित दे विच कम्म करने दा जेह्ड़ा ऐ अज्ज तुसें निश्चय कीते दा ऐ, उस्सै बचपन थमां गै। कोविड दी गल्ल कीती तुसें, कोविड दे विच बड़ा सारा असें बी दिक्खेआ। में जिक्र करना हा हून, क्योंकि तुसें गल्ल करी ओड़ी ऐ ते हून गल्ल दे कन्नै गै गल्ल असें तुंदे कोला पुच्छी लैनी ऐ। कोविड दे विच इक ऐसा माहौल जेह्ड़ा हा, पूरा विश्व पर्यंत होई गेआ कि हर आदमी आदमी कोला गै डरा करदा हा। बिल्कुल जी। हर आदमी आदमी कोला गै डरा करदा हा। कुछ लोक जेह्के हे, ओह् तुंदे जेह् समाज सेवी बाहर निकले, जां साढ़े जेह्ड़े डाक्टर न, आदरणीय डाक्टर, जां साढ़े सफाई कर्मी, जां पुलिस कर्मी, जां साढ़े आर्मी दे न, उ'नें ते अपना कम्म जेह्ड़ा ऐ, बड़ा बेहतरीन कीता और देश गी बचाया। बिल्कुल। कुछ तुंदे जेह् समाज सेवी लोक निकले, जिनें समाज दी खातर अपना आप बी जेह्ड़ा लाई ओड़ेआ, पूरे तरीके दे कन्नै नौछावर होइयै हर इक दी मदद करने दे विच अपना पूरा जिन्ना सक्षम होई सकदे हे, उन्नै जेह्ड़ा ऐ सफलता दे कन्नै कम्म कीता। संजीव जी, उस दौर दे विच जिसलै अस घरा दा बाहर निकलदे हे ते असेंगी घरै आह्ले ठाकदे हे, लेकिन में दिक्खी सकना, तुस बी बाल बच्चेदार ओ, परिवार आह्ले ओ, माता पिता न, पत्नी, किस तरीके दे कन्नै घरा दा बाहर निकलदे? क्या कोई डर खौफ नेहा तुसेंगी लगदा? और असेंगी ते ठाकेआ जंदा हा। में आखना कि तुंदे जेह् लोकें दे उप्पर अस गर्व करने आं कि जिनें उस माहौल दे विच बी समाज सेवा दा बीड़ा नहीं छुड़ेआ। और कैसा दौर हा, कि'यां निकलदे हे उसलै घरा दा? संदीप जी, बड़ा डरावना म्हौल हा। इ'यां लगदा हा कि काली न्हेरी पेदी। जी। सवेरे गेआ, शामीं गेआ, दपैह्री गेआ। लेकिन में तुसें आखेआ, पैह्ली गल्ल सनाई, इक में अपने जीवन च अनुशासन बड़ा जरूरी म्हत्तव दित्ते दा। जी। अनुशासन बी ऐसा हा कि उस बेल्लै बी लोक बाहर निकलदे हे, जि'यां तुसें नांऽ लैआ, पुलिस निकलदी ही बाहर, डाक्टर्स निकलदे हे बाहर, समाज सेवक बाहर निकलदे हे, आर्मी दे पर्सन बाहर निकलदे हे, ओह् बी ते लोक बाहर हे। सिर्फ केह् हा, इक अनुशासन एह् हा कि जो कोविड दी गाइडलाइन होंदी, जी। उस गाइडलाइन दे उप्पर सारे चलना पौंदा हा। बिल्कुल। उस गाइडलाइन गी लोक जेह्ड़े मनदे हे, ओह् बाहर निकले। और मेरे दे बड़े लोक हे, में बी उस टाइम दे बिच कोविड दी गाइडलाइन गी मनदा हा। दिक्खो, में आखना कि पारिवारिक आदमी दे उप्पर कुछ परिवार दियां बंदिशां बी होई जंदियां कि तूं केह् लैने जाना बाहर। बिल्कुल ठीक ऐ। दिक्ख, हर आदमी अपने घरै दे बिच बैठे दा, आंढ गुआंढ गै दिक्खो, घर बैठे दे न भाई, अपने बच्चें दे बिच बवो, तुस घरै दा निकलदे हे, क्या उसलै कोई बंदिश घरै दे बिच लगदी ही? दिक्खो, मां प्यो ते आखदे हे। जी। मां प्यो आखदे, मां प्यो तुसें पता ऐ, उं'दा सुभाऽ होंदा। लेकिन में थुआढ़े चैनल बैठा, मिगी मेरी धर्मपत्नी ने कदें निं रोकेआ। बच्चें, एह् ऐसा होंदा हा, जेल्लै में आना, में अपने कपड़े जेह्के हे बाहर खोलने, फिर न्हाई शाइयै अंदर आना में, ओह् में सिस्टम सारा कीते दा हा। मां प्यो जरूर आखदे हे कि थोह्ड़ा हारा अपना ख्याल रक्खो, केईं बारी उं'दा मन नहीं होंदा, लेकिन उ'नें एह् पता हा कि इ'नें रुकना नहीं ऐ। क्या बात। हां, इ'नें रुकना नहीं ऐ। ते में बी उ'नेंगी समझाइयै आंदा हा, में आखेआ, "कोई चिंता नहीं करो।" फिर में तुसेंगी ओह् गल्ल सनाई, जेह्ड़े ओह्दे बाद मैडिसिन लेई, जे वो सब कुछ चलदा रेहा, लेकिन इन्ना जरूर ऐ कि परहेज बी कीता, मास्क बी लगाया, सैनिटाइजर बी यूज कीता, और 2 गज दी दूरी बी कीती, और सेवा बी कीती। क्या बात। ऐसा नहीं है कि अस ब्हाना लाइयै बेही जंदे हे, और कुछ लोक ऐसे हे। फिर साढ़े इत्थै गौरमेंट ने इक कम्युनिटी किचन बनाई दी ही, संदीप जी। उस किचन ने ते खाना ते बनाई ओड़ेआ, हून ओह् खाना लोकें तक पजाना बी हा। जी, बिल्कुल। असें, में सनाया ना, जय चंडी माता सेवा समिति, अस अस्पताल सेवा करदे हे। साढ़ी ड्यूटी लाई गेई अपने डिप्टी कमिशनर ने, जी। कि तुस इक कम्म करो, लोकें तक राशन पजाओ। संदीप जी, अस ना ओह् पैकेट रोज दे 500, 600, 900, 1000 गड्डी च पाना, अपने दो तिन्न लोकें गी जाना, और उ'नें लोकें गी जाना जेह्ड़े सारे सिस्टम कन्नै, बाह्र अस कोई निं लैना। जाना और असें उ'नें इक इक घर च जाइयै, इक इक परिवार च जाइयै लैन बनाइयै लोकें राशन देना। क्या बात। हून ओह् बड़ी लंबी गल्ल होई जानी ऐ। ओह् असें संदीप जी, में इस्सै करियै सवाल पुच्छना जेह्ड़ा हा, साढ़ा इक बड़ा बड्डा मकसद हा कि चाहे जिन्नी मर्जी मुसीबत होऐ, इंसान दे अंदर अगर जज्बा होऐ ते जज्बा गै इंसान कोला दा इक बेहतरीन कारज करवांदा ऐ। इक बेहतरीन सोच होऐ ते इंसान जेह्ड़ा ऐ हर खेतर दे बिच सफल होई सकदा ऐ। और संजीव होरें उस मुश्कल दौर दे बिच बी, में सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि ओह् बड़ा मुश्कल दौर हा। हर आदमी अपने आप दी सोच लेइयै बैठे दा हा कि हून असें अगड़ा केह् करना ऐ। लेकिन संजीव हुंदे ने मते समाज सेवक और संजीव होर, इ'नें उसलै अपना नहीं सोचेआ, अपने परिवार दा नहीं सोचेआ, इ'नें समाज दा सोचेआ और समाज दी खातर इक बेहतरीन समाज सेवा कीती कि समाज जेह्ड़ा ऐ ओह् अगर सुरक्षित रौह्ग ते अस ते सुरक्षित ही सुरक्षित ऐ। इक जवान आह्ला लेखा, जि'यां भारत दा, साढ़ा देश दा सिपाही जेह्ड़ा ऐ ओह् साढ़े देश दी सुरक्षा दे लेई अपने पूरा सब किश जेह्ड़ा नौशावर करदा ऐ, उ'यां गै इक समाज सेवक दे तौर दे उप्पर संजीव होरें बी उसलै अपनी पूरी, जिन्नी बी इंदे अंदर इक बेहतरीन शैली ही, ओह् पूरी दी पूरी जेह्ड़ी ऐ समाज सेवा दे बिच लाई दित्ती। एह्दे लेई बी अस तुं'दा मता मता धन्नवाद करने आं। संजीव जी, हून गल्ल आई जंदी ऐ कि अज्ज दा दौर और पराना दौर, अगर अस दिखचै ते समाज सेवा दे बिच बी मते सारे, केह् आखदे, इसलै बदलाव आई चुके दे न। पराने लोक बी इक बड़ी मजबूती दे कन्नै समाज सेवा करदे, लेकिन अज्ज सोशल मीडिया दा दौर ऐ। अज्ज असेंगी पता लग्गी जंदा ऐ कि फलानी जगह दे उप्पर कुसै गी कोई परेशानी आवा करदी ऐ, सोशल मीडिया दे माध्यम दे कन्नै गै। संजीव जी, असें मते बारी दिक्खेआ कि तुस हर जगह दे उप्पर जाइयै अगर कुसै गी कोई मुसीबत होंदी ऐ ते ओह्दे संपर्क दे बिच आंदे ओ, ओह्दी सहायता करदे ओ, और जिसलै उस आदमी दी मदद करियै केह् मसूस करदे ओ, कैसा लगदा? बड़ी खुशी होंदी जी, बड़ी खुशी होंदी। खुशी इसलेई होंदी ऐ कि ऐसा नहीं कि असें ओह्दी मदद कीती। जी। खुशी इसलेई होंदी कि मदद करना नुहाड़ा कम्म बनदा जेल्लै। जी। जे नुहाड़ी परेशानी होंदी, ओह् हल होंदी। और उस हल करने लेई अपनी थोह्ड़ी तन, मन ते धन सब किश लाना पौंदा, जिंद बी लाना पौंदी ते खुशी बड़ी होंदी ऐ, एह्दे कोई शक्क निं ऐ। दिक्खो, गल्ल एह् ऐ कि साढ़ा बेटा जां अपने बच्चे कुसै क्लास च पास होंदे, अगली क्लास च जंदे, जी। उन्नी खुशी होंदी, इन्नी खुशी होंदी कुसै दा कोई कम्म करियै, जेह्ड़ी खुशी मिलदी, ओह् कंपैरिजन ओह्दे नाल अस करी सकने कि अगले दी जेल्लै मुस्कराहट होंदी ऐ और अगला जेल्लै आखदा कि "संजीव जी, शुक्रिया थुआढ़ा, एह् कम्म होई गेआ", इन्नी गल्ल कन्नै गै सानूं प्रेरणा मिलदी कि नेईं, हून अग्गें होर चलना, हून अग्गें होर कुसै दिक्खने आं। ते कुदरती एह् ऐ कि जेल्लै लोकें गी, तुस सोशल मीडिया दी गल्ल कीती ऐ, अजकल सोशल मीडिया दा जमाना ऐ। अज्ज में सनाना, अज्ज बी दो त्रै लोक आए मेरे कोल, और उ'नें जेल्लै गल्लबात कीती ऐ, उ'नें कोई मुसीबत ही बेचारें, कोई परेशान ही, ते में उं'दा उस बेल्लै मौके पर जेल्लै, फिर गल्ल एह् ऐ कि जेल्लै कुसै दी मदद करनी ऐ संदीप जी, फिर एह् निं आखना कि तूं बाद च आ जां अग्गें आ जां कल आ, ऐसा कुछ निं करना चाहिदा। अगर तुस करी सकदे ओ, उस बेल्लै करी ओड़ो। क्या? नेईं करी सकदे ते उ'नें साफ आखो कि एह् मेरे बस दी गल्ल निं ऐ, तुस फलाने बंदे कोल चली जाओ जां तुसीं चली जाओ, उ'नेंगी टरकाना निं। एह् मेरा इक थुआढ़े बी माध्यम कन्नै अपने सारें गी एह् ऐ, करनी ते दिलै नै करनी। और ओह् जेल्लै खुशी दा ओह्दा कोई मुल्ल निं होंदा ऐ, और ओह्दे खुशी दा जेह्ड़ा रिजल्ट ऐ जां जेह्ड़ा ओह्दा फल ऐ, ओह् भगवान दिंदे, सच्चे मनै कन्नै। क्या बात है, बेहतरीन। और संजीव जी, मैं तुसें सनाई देआं कि साढ़े कार्यक्रम दा नांऽ ऐ इक सनेहा। बिल्कुल। और आई दी शख्सियत दे राहें अस कोशिश करने आं कि इक बेहतरीन सनेहा, मजबूत सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े डुग्गर प्रदेश तक ते पूरे देश तक जा कि कुछ बी करना ऐ, सच्चे मनै कन्नै करो, ईमानदारी कन्नै करो, कुसै दे कन्नै मतलब रक्खियै जेह्ड़ा ऐ ओह् कार्य नेईं करो। मतलब जेह्ड़ा ऐ ओह् रक्खियै अगर कार्य कीता ते समझ लैओ कि अस अपने आप कन्नै बी धोखा करा करने आं, उस परम पिता परमेश्वर दे कन्नै बी धोखा करा करने आं। ऐसी गै इक समाज सेवा दी परिभाशा जेह्ड़ी ऐ ओह् संजीव शर्मा होरें रक्खी ऐ। संजीव जी, इस समाज सेवा दे खेतर दे बिच कोई ऐसी शख्सियत ते जरूर आई होनी ऐ, क्योंकि अस जेल्लै अज्ज तुसें गी दिक्खने ना, ते इस संजीव शर्मा शख्सियत दे पिच्छे खड़ोती दी असेंगी कोई शख्सियत लभदी ऐ कि जेह्दा प्रभाव थुआढ़े उप्पर बड़ा ज्यादा पेदा ऐ, जिनेंगी दिक्खियै तुं'दे अंदर इक समाज सेवा दा जज्बा जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा मजबूत होए दा। अगर कोई ऐसी विचारधारा जिसने तुसेंगी समाज सेवा दे खेतर दे बिच प्रभावित कीता होऐ, जरूर उं'दा नांऽ साढ़े दर्शकें दे कन्नै सांझा करो। दिक्खो सुदेव जी, एह् ते तुसें मिगी करी ओड़ेआ, एह्दे च कोई दो राय निं ऐ। आदमी सिखदा कुसै गी अपना आदर्श बनाइयै। जी। आदर्श बनाया। में तुसें पैह्लें सनाया गल्लें च करने च कि जेह्ड़े साढ़े खालसा होर हे, जी। ओह् इक बड़ी अच्छी सेवा करदे हे लोकें दी। जी। कुसै बी सिस्टम दा, जद में उं'दे कन्नै बौंह्दा हा, कोई बंदा आंदा हा ते ओह् उं'दी गल्ल बड़ी ध्यान कन्नै सुनदे हे। जी। और ओह्दा हल बी करदे हे। जी। में तुसें पैह्लें गल्ल सनाई। जी। एह् उ'ऐ में सिक्खेआ, ओह् में तुसें सनाया कि कुसै सेवा करो ते उस्सै बेल्लै करो। इक ते ओह् रेही गेई गल्ल। दूई गल्ल एह् ऐ कि इक एह् जेह्ड़ा सेवा दा क्षेत्र ऐ, एह् अपने मनै कोला, मनै कुसै च दिखचै, ओह् इक रीस होई गेई। जी, बिल्कुल। एह् इक ऐसी चीज होंदी ऐ कि एह् कुसै दिक्खियै अपने मनै च खुद गै आंदी ऐ। बई एह् लोक ऐसा करा दे, ओह्दे बिच बड़े लोक न। इक लोक दा नांऽ लैना बाकी लोकें दी नाइंसाफी होई जानी ऐ। एह्दे च बड़े लोक न सेवादार साढ़े उधमपुर च, जम्मू कश्मीर च, हिंदुस्तान दे बिच। जी, बिल्कुल। अस सोशल मीडिया दे माध्यम कन्नै सारे दिक्खने। कुसै दा नांऽ में लैगा ते ओह्दे च थोह्ड़ा हारा इ'यां होई जाना। सिर्फ अपने मनै दे बिच ऐसा होना चाहिदा, यार, एह् इ'न्नै इक अच्छा कम्म कीता, जी। ते मेरे मन च बी गल्ल आनी चाहिदी, में बी अच्छा कम्म करना। जी। एह् जीवन दा स्तोत्र होना चाहिदा। दिक्खियै तुस अगर अपने मनै च तुआरगे ते ओह् कामयाबी ऐ। दिक्खियै ते अक्खां बंद करियै जां ताईं तुआईं होई जागे, ओह् फिर होना कि ओह् लोकें दे लेई गै होना, अपने लेई निं होना ऐ। सेवा दा जेह्ड़ा माध्यम ऐ, सेवा दा जेह्ड़ा स्तोत्र ऐ, ओह् खुद दिलै कन्नै होंदा, खुद अंतरात्मा कन्नै गै जागदी ऐ, बिल्कुल। कि में एह् चीज करनी ऐ। ओह् आखदे कुसै पढ़ाए दे पढ़दे निं हैन, अंदर गै अपने होग ते ओह् जज्बा ते ओह् बंदा करग। क्या बात। हां, शुरुआत मेरी होई ऐ, लोकें कन्नै, में वैसे लोकें कन्नै बैठा ऐ कि ओह् लोक सेवा दे स्तोत्र हे। जि'यां मेरी टीम ही, बपार मॉडल दी पूरी टीम ही मेरी, जी, बिल्कुल। बड़ी अच्छी सेवा कीती। ओह्दे च अपने अनिल बसंती होर हे, अपने साढ़े नीटा शिवाय आह्ले हे, जी, बिल्कुल, बिल्कुल। कुलदीप होर हे, क्या बात। बर्मानी होर हे, में जिंदा बी नांऽ लैता, ऐसी गल्ल निं ऐ। बिल्कुल। अपने दीपंकर होर हे, जी। अपने हून जेह्के इस बेल्लै अस करने, तरुण ऐ साढ़े मेरे कन्नै, पंकज ऐ, बाकी पूरी साढ़ी टीम ऐ। बिल्कुल, इक सैह्योग। हां, सैह्योग मिलदा रौंह्दा हा। ते कल्ला बंदा कुछ निं करी सकदा ऐ, इक सैह्योग होंदा। बाकी प्रेरणा स्रोत साढ़े ओह् लोक न जेह्ड़े सेवा क्षेत्र च, कोई बी सेवा क्षेत्र करा दे होन, ओह् लोक साढ़े प्रेरणा स्रोत न। ते होई सकदा अस बी कुसै दी इ'यां होचै। क्या बात, क्या बात है, बेहतरीन। और तुसें इक बड़ी बड्डी शख्सियत दा नांऽ लैता, ओह् सुरिंदर सिंह खालसा साहब। और मैं सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि सुरिंदर सिंह खालसा जी, एह् इ'नें ते सनाया उं'दे बेहतरीन, उं'दी समाज सेवा दे बारे च। और मैं बी पेज दे माध्यम दे कन्नै सनाना चाहगा कि इक बड़े बड्डे समाज सेवक न और उं'दी समाज सेवा जेह्ड़ी ऐ, ओह्दा व्याख्यान करना, मेरे कोल अक्खर जेह्ड़े न, ओह् लौह्के न, मेरे कोल ओह् शब्द निं हैन। इक बेहतरीन समाज सेवा करा करदे न और प्रेरणा स्रोत न ओह् सारें दे लेई। अगर सुरिंदर सिंह खालसा साहब साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे होन, ते मैं उ'नेंगी सल्यूट करना और उं'दे जज्बे गी सल्यूट करना। और इक बेहतरीन आधार स्थापित कीते दा उ'नें समाज सेवा दा, और इक समाज सेवकें दी इक टीम बनाई दी ऐ उ'नें, जिस टीम दे गै मैं आखी सकना कि इक सदस्य जेह्ड़े न, संजीव शर्मा होर बी हैन और मते सारे लोक न। और ऐसी गै समाज सेवा जेह्ड़ी ऐ, ओह् असेंगी देश दे बिच चाहिदी ऐ। पूरे देश दे बिच इक बेहतरीन सोच जेह्ड़ी ऐ, ओह् अज्ज तुं'दे स्नेह दे राहें जा करदी ऐ। संजीव जी, एह् ते होई समाज सेवा दी गल्ल, लेकिन इक तुं'दा खेतर जेह्ड़ा ऐ, ओह् असें लिखियै जेह्ड़ा हा, जिसलै असें एह् पोस्ट पाई ते ओह्दे बिच नेहा लिखे दा, क्योंकि ओह् अस इत्थै सांझा करना चांह्दे हे, ओह् ऐ कलाकारी दा खेतर। अच्छा, ठीक ऐ। संजीव शर्मा हुंदे अंदर इक बड़ा बड्डा कलाकार बी छप्पे दा ऐ, बड़ा बड्डा कलाकार, जिसने ऐसी कलाकारी कीती कि जेह्दे राहें इक बेहतरीन नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् तुसें कमाए दा ऐ। मैं चाहगा कि एह् कलाकारी दी खेतर दे बिच तुस कदूं थमां दा आए? क्या बचपन थमां दा? असें दिक्खेआ कि रामलीला दे बिच तुसें इक बड़े जबरदस्त तरीके दे कन्नै अपने किरदार जेह्ड़े न, ओह् नभाए दे न। होर बी मते सारे खेतरें दे बिच बी तुसें कलाकारी जेह्ड़ी ऐ, ओह् कीती दी ऐ। एह् कदूं थमां करदे हे तुस? एह् संदीप जी, में ना, कल्लर दा, जेल्लै साढ़े कोल इक रामलीला ऐ, उस रामलीला दे बिच साढ़े इक कलाकार रोल करदे हे पराने। अस उ'नेंगी दिक्खियै इक बड़ा मोटिवेट होंदे हे, बड़े, मतलब, उं'दे दिक्खियै इक साढ़े अंदर प्रेरणा आंदी ही कि अस बी इत्थै करचै। आखर मौका मिली गेआ असें बी करने दा। जी। में तुसें सनाया ना, दिलै कन्नै जो होंदा, दिलै कन्नै होंदा। जी। उस स्टेज उप्पर अस आए, में पैह्ली बारी पाठ कीता शत्रुघ्न दा। जी। साइलेंट पाठ होंदा, तुसें पता, पूरे, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। बोलदे कुछ नहीं हैन। बिल्कुल। मेरे बड्डे ब्रदर, भ्राऽ होर, संजय शर्मा होर, उ'नें राम दा पाठ कीता। जी। मेरे छोटे भ्राऽ सुशील शर्मा होर, ओह् हरफनमौला कलाकार हे, जना दा करी लैना, शिव जी दा करी लैना, हा, सारे करी लैना। लेकिन में ओह् शत्रुघ्न दा पाठ कीता बगैर बोलने दा कोई बी। दूए साल संदीप जी ऐसा जज्बा जागेआ, मिगी ऐसा पाठ थ्होएआ, और पाठ हा रावण दा। क्या बात है। संदीप जी, ओह् पाठ जिसलै में कीता ते जेह्ड़े साढ़े पराने रावण दे कलाकार हे, में अज्ज उं'दा बी नांऽ लैगा, हंसराज वर्मा होर, साढ़े कल्लर दे। उ'नें बी आखेआ कि नेईं, अगर मेरा कुसै रिकार्ड तोड़ेआ, संजीव ने तोड़ेआ। क्या बात है, क्या बात है, क्या बात है। ते ओह् फिर कीता में कोई 4-5 साल, में ओह् बी पाठ कीता रावण दा करदा रेहा, में इक्को पाठ कीता फिर रावण दा। मिगी अज्ज बी याद ऐ कि उस पाठ च नाम नेईं थ्होंदा, लेकिन उस पाठ च रावण दे रूप च नाम बी थ्होन लगा। क्या बात है, क्या बात है, क्या बात है। ओह्दे बाद केह् होआ कि हून पिछले साल दी गल्ल ऐ, साढ़े इक मंदर, में उत्थै मंदर जन्ना, उत्थै उ'नें मिगी आखेआ कि अस तुसेंगी इक पाठ देना चाह्न्ने आं, ते तुस करो। फ्ही में उ'नें शिव जी दा पाठ दित्ता, में शिव जी दा पाठ बी कीता उत्थै। शिव जी दे पाठ दे बिच जो तुसें पता तांडव जो होंदा, ओह् बी कीता में। ओह्दे बाद, ओह्दे कोला पैह्लें रामलीला होई चूतरे, उ'नें पता लग्गेआ, उ'नें मिगी सनेहा भेजेआ, और में उत्थै गेआ, आदर सत्कार कीता उ'नें, में मतलब कि पूरा मान सम्मान बी मिलेआ। उ'नें मिगी आखेआ कि अस चाह्न्ने कि तुस अज्ज साढ़ा इस रामलीला इक पाठ करो, रावण दा इक रोल करो और इक सीन देओ। खैर, उं'दी गल्ल मन्नी, सीन दित्ता में और बड़ा मिगी बी लग्गेआ कि में बड़े देर बाद बोलेआ हा उसलै। लेकिन ओह् में सखाया, जज्बा जेह्का होंदा दिलै च होंदा। जी। इक नकल होंदी, इक जज्बा होंदा। जी। इक जज्बा ऐसा हा, संदीप जी, उस पाठ गी दिक्खियै चबूतरे बी लोकें आखेआ कि वाकई एह् रावण दा पाठ करने आह्ले आए। और साढ़े उत्थै विजय गुप्ता होर हे, जी। रावण दा पाठ करदे। उ'नें बी मिगी शाबाश दित्ती ऐ कि बड़ा अच्छा पाठ कीता ऐ। एह्दे लेई में उं'दा बी शुक्रिया करना। जज्बे दी गल्ल ऐ जी, जिस बी जज्बे चली जाओ, दिलै कन्नै करगे ओ, ते मिगी लगदा कि उप्पर आह्ला आशीर्वाद देना और मौका देना कि अज्ज अपनी गल्ल में थुआढ़े माध्यम कन्नै लोकें गी सनाना। क्या बात है, क्या बात है संजीव जी। दिक्खो, असेंगी बी तुंदे ओह् कीते दे किरदार दे वीडियो दिक्खने गी मिले, और जिसलै असें ओह् रावण दा किरदार तुंदा चबूतरा रामलीला दे बिच कीते दा, फिल्माए दा जेह्ड़ा किरदार थुआढ़ा वीडियो दे माध्यम दे कन्नै दिक्खेआ, अस बी बड़े हैरान होए कि क्या बेहतरीन। अगर कोई डायलाग याद होऐ ते में चाहगा कि अज्ज ओह् मौका बी है और दर्शक बी हैन, मते सारे दर्शक इसलै साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, ते इस मौके दे उप्पर अगर कोई रावण दा डायलाग जेह्ड़ा याद होऐ ते जरूर ओह्दे दो, में आखगा कि अक्खर गै होन ते ओह् साढ़े दर्शकें कन्नै सांझे करो। संदीप जी, ओह् ठीक ऐ, लेकिन तुसें पिछले बारी बी रावण दा डायलाग सुने दा, उ'ऐ डायलाग ऐ जेह्ड़ा। जी, जी, जरूर। अंदाज अपना अपना होंदा। हां, नेईं, ओह् ठीक ऐ, बड़ी गल्ल, ठीक गल्ल ऐ। हून इन्ना ते साढ़ा चला हा। इक बेहतरीन कलाकार और बेहतरीन कलाकार दे कन्नै अज्ज जिसलै अस साक्षात्कार करा करने आं, ओह्दे बिच हर इक उंदे खेतर दी गल्ल जेह्ड़ी ऐ, अस तुंदे कन्नै सांझी करा करने आं। और इक में आखगा कि मंच दे उप्पर बेहतरीन रोल जेह्ड़े न, बेहतरीन किरदार जेह्ड़े न, ओह् फिल्माए दे न और उ'नें तुंदे कन्नै सांझे कीते न। में चाहगा कि अगर तुसें जिसलै बी कोई डायलाग, क्योंकि अज्ज कार्यक्रम दा मकसद कुछ होर ऐ और सवाल कुछ होर ऐ। बिल्कुल सही। और उस सवाल दे उप्पर जिसलै बी तुसें गी कोई डायलाग जेह्ड़ा ऐ, क्योंकि दमाग दे बिच आई जंदा, में चाहगा कि तुस साढ़े दर्शकें गी जरूर उसी सनाएओ। बिल्कुल। ते में इस चीज दे उप्पर आई जागा कि अज्ज साढ़े डुग्गर प्रदेश दे बिच समाज सेवा तुस बेहतरीन करा करदे ओ और समाज सेवा दे राहें लोक हित दे बिच लोकें दा मता सारा सहयोग करा करदे ओ। लेकिन संजीव जी, अज्ज डुग्गर संस्कृति दियां मतियां सारियां संस्कृतियां जेह्ड़ियां न, विलुप्त होआ करदियां न, ओह् कुछ साढ़ियां अपनियां कमजोरियां न। तुसें उ'नें जेह्ड़ियां संस्कृतियां न, जेह्ड़े पुराने साढ़े रीति रवाज हे, उं'दे कन्नै तुस बड़े ज्यादा वाबस्ता रेह्। में चाहगा कि सनाओ कि किस तरीके दा तुसें अपना बचपन जेह्ड़ा ऐ, उ'नें संस्कृतियें दे कन्नै गुजारे दा? बचपन दे बिच अस रौंह्दे हे, हस्पताल जेह्ड़ा बनेआ ऐ जी। नमां, एह् उस बेल्लै बने दा निं हा। फिर ओह् कम्म लग्गेआ, उत्थै मनैदां निकलियां। जी। अस उस जगह दे बिच गुड्डियां लुटदे हे। जी। जेह्ड़ियां गुड्डियां होंदे हे, गुड्डियां लुटदे हे, डुआर दे घाटे लुटदे ज्यादा हे। जी। साढ़े उत्थै परिवार हे, इक दो परिवार हे। उं'दे परिवार च कन्नै मिलियै और साढ़ा परिवार, असें केह् करना, संदीप जी, एह् निं ऐ कि में हून आखने आह्ला, तुसें पुच्छेआ ते में तुसें गल्ल सनां, अस राड़े खेलदे हे। क्या बात है, राड़े, बिल्कुल सच है। हां, असें तीरा उत्थै पुट्टना, उ'नें तीरा लाया होंदा हा, असें तीरा पुट्टना, उसी कुट्टना कुंडे च, ओह्दे च पाना गुड़ दा जां किंबे दा जां गरगल दा जां एह्दा जमीरिया दा खट्टा, और तीरा लांदे अस अपने हत्थ। क्या कुड़ियां होंदियां ते क्या मुड़े होंदे हे। जी। असें ओह् बचपन दिक्खे दा जी। अज्ज ते चलो एह्दे च कुछ अस बी अपनी बी गलतियां मन्नी लैन्ने, लेकिन आखदे ऐ ना, इक दिन सवेरा जरूर होंदा। आखर अज्ज थुआढ़ा जेह्का चैनल ऐ संदीप जी, में हून मतलब कि मेरे दिलै कन्नै में इसी बड़े बार दिक्खा ना, में बड़े बार वाच बी कीते दा, पर अज्ज 96वां भाग ऐ। जरूर में बी एह्दे कोई कम से कम एह्दे 20-25 भाग में बी दिक्खे दे न एह्दे। संदीप जी, एह् जेह्का शुरुआत तुसें नमीं पीढ़ी कन्नै लेइयै शुरुआत कीती दी ऐ डोगरा कल्चर गी प्रमोट करने दी, जी। एह् बड़ा अच्छा तुसें कीते दा, बड़ा बधिया कीते दा। आखरकार एह् थुआढ़ी मेह्नत रंग लानी ऐ। में चाह्न्नां थुआढ़ा जेह्का चैनल ऐ, साढ़े पूरे जम्मू कश्मीर दे बिच लोकें गी दिक्खने गी मिलै। एह् निं ऐ कि उधमपुर च मिलै जां साढ़े इत्थै इलाके च मिलै, पूरे जम्मू कश्मीर दे लोक इसी दिक्खन, कम से कम जम्मू प्रोविंस दे लोक दिक्खन साढ़ा डोगरा कल्चर जेह्ड़ा ऐ। और एह् जेह्ड़ा तुस करा दे ओ, एह् अस चाह्न्ने आं कि डोगरा कल्चर साढ़ा अग्गें आवै। जेह्ड़े हालात अज्ज बना दे, जेह्ड़ियां हून एह्दे च कोई शक्क निं ऐ, थोह्ड़ी दूई गल्ल बी होई जानी ऐ। यूटी बनने दे बाद साढ़ा जेह्ड़ा कल्चर ऐ, उस कल्चर च थोह्ड़ा बहुता मिगी लग्गा करदा कि कुतै ना कुतै ग्रैह् लग्गा दा। जी। हून ओह् ड्यूटी बनी दी, दायित्व बनी दा थुआढ़े दे समाज सेवकें दा। जे तुस इस चैनल दे माध्यम कन्नै डोगरे कल्चर गी प्रमोट करा करदे ओ, में अज्ज थुआढ़े चैनल च तुसें जरूर आश्वासन दिन्ना, इस डोगरी कल्चर गी, मां बोली कल्चर गी प्रमोट करने लेई जित्थै बी मेरी सेवा दी लोड़ होग, में थुआढ़े कन्नै शाना बशाना रौह्गा। क्यों? क्योंकि साढ़ी विरासत ऐ। अगर अस अपने पूर्वजें गी भुल्ली जागे ते फिर साढ़ा जीना दा मकसद कोई निं। बिल्कुल स्हेई। इ'यां गै अस अगर अपनी जन्मभूमि भुल्ली जागे, साढ़ा जीने दा कोई मकसद निं। इ'यां गै अस अपनी बोली भुल्ली जागे, साढ़ा जीने दा कोई मकसद निं। क्या बात, क्या बात। संदीप जी, एह्दे लेई में थुआढ़े लेई करना, क्लैपिंग करना। तुसें चैनल चलाए दा, तुस इस चैनल गी, तुसें माता रानी अच्छे इसी अग्गें चलाने दा मौका बी थ्होऐ, ज्यादा कोला ज्यादा लोक इसी दिक्खन और इक डोगरी कल्चर कन्नै जुड़न। थुआढ़ा जेह्ड़ा सनेहा ऐ, थुआढ़ा जेह्ड़ा कार्यक्रम ऐ, एह् तुस कार्यक्रम डोगरी गी लेइयै करा करदे ओ। बहुत अच्छा लग्गा करदा मिगी। साढ़े डोगरी लेई एह् बड़ा मान सम्मान दी गल्ल ऐ, इक अभिमान दी गल्ल ऐ। थुआढ़े चैनल दे माध्यम कन्नै गै अज्ज में इस प्रशासन गी आखना कि साढ़े उधमपुर दी इक बसाखी दा मेला ऐ और डोगरे कल्चर दा प्रमोट करने दा इक बड़ा बड्डा कारण ऐ, बड़ा बड्डा बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। माध्यम ऐ। जी। पैह्लें कोविड आई गेआ, फिर थोह्ड़ा चिर साढ़ा ओह् देवका दा थोह्ड़ा रेनोवेशन होई गेआ, जी। फिर थोह्ड़ा चली पेआ और अच्छा बने दा। जी, बिल्कुल। में थुआढ़े चैनल दे माध्यम च अज्ज इसी होर दो कदम अग्गें आइयै में प्रशासन गी बी एह् गल्ल आखना, जी। कि उस बसाखी दे मेले गी इन्ना बड्डे तरीके कन्नै मनाया जा, एह् अप्रैल म्हीना जेह्ड़ा आना ऐ, बसाख म्हीना ऐ, उ'ऐ जेह्का साढ़ी, अस उसी मिलियै सारे प्रशासन कन्नै इक विनती करगे कि इस मेले गी इक खूब बड्डे तरीके कन्नै मनाया जा। 3 दिन जेह्का साढ़ा होंदा हा, उसी इक हफ्ते दा कीता जा, जी। ताकि साढ़ा डोगरा कल्चर उत्थै प्रमोट होऐ, जी। साढ़े डोगरे कल्चर दे लोक उत्थै आन, जी। आंदे बी हैन, टैम टैम आंदे बी हैन। बिल्कुल, लेकिन बिल्कुल। बसाखी दे मेले साढ़े कोल इक ब्हाना ऐ। हां, बिल्कुल, मिलियै बौह्ने दा मौका ऐ। ब्हाना ऐ। ओह् इक होऐ, और ओह्दे च में चाह्न्नां कि प्रशासन उस टैम च स्कूलें च 2-3 दिन दी छुट्टियां बी पा। क्या बात। ताकि फिर बच्चे उत्थै आन। क्या बात है। और बेहतरीन सनेहा दित्ता ऐ। और संजीव होरें सनाया कि इस संस्कृति गी, जेह्ड़ी एह् साढ़ी अपनी, साढ़ी विरासत ऐ, साढ़े बजुर्गें दित्ती दी ऐ, इसी सांभना जेह्ड़ा ऐ, एह् साढ़ा परम कर्तव्य बनदा ऐ। और बसाखी दे मेले दी जेल्लै तुसें गल्ल कीती ऐ, ते एह् इक बड़ा ऐतिहासिक मेला ऐ। देवक नगरी दा इक, में आखी सकदा कि साढ़ा बड़ा बड्डा सम्मान ऐ। और इस मेले दे बिच जरूर अपने बच्चें गी बी लेइयै जाना चाहिदा ऐ, जेह्दे कन्नै उ'नेंगी पता लग्गी सकै कि साढ़ी संस्कृति केह्। और संजीव जी, गल्ल कीती जा ते उत्थै सांस्कृतिक कार्यक्रम बी होने चाहिदे। बिल्कुल। एह् रुट्ट राड़े दी तुसें गल्ल कीती, हां, हां। एह् रुट्ट राड़े जेह्ड़े ने, एह् भैनें भ्राएं दा इक बड़ा, बिल्कुल। में आखी सकना कि प्यार बधदा ऐ। प्यार बधदा ऐ। भैनें भ्राएं दे रिश्ते दे उप्पर आधारित इक कार्यक्रम हा, लेकिन अज्ज दी नमीं पीढ़ी गी पुच्छचै ते मेरे स्हाब कन्नै रुट्ट राड़ें दा कोई पता गै निं होना। नेईं, नेईं। जां परानियां खेढां हियां, कार बाडू खेढदे हे, संतोलिये खेढदे हे। बिल्कुल, संतोलिये खेढदे हे। ओह् चीजां सब खत्म होई चुकियां न। ते ऐसियां खेढां जेह्ड़ियां न, ओह् बी उस मेले दे बिच जेह्ड़ियां न, प्रदर्शित कीतियां जान, नमीं पीढ़ी गी पता लग्गै। ऐसा गै तुं'दे राहें इक सनेहा गेआ ऐ। ते में सारे दर्शकें गी आखगा, अपने इस देवक नगरी दे बिच होऐ जां डुग्गर प्रदेश दे बिच होऐ, हर जगह दे उप्पर संस्कृति गी बढ़ावा देना ऐ, अपनी मां बोली दा परचम जेह्ड़ा ऐ उसी उच्चा करना ऐ। इक बेहतरीन सनेहा आया ऐ तुं'दी तरफ दा, जेह्ड़ा डुग्गर प्रदेश ने। इसलै में सारें गी आखगा कि ज्यादा कोला ज्यादा शेयर करेओ। संजीव जी, मते सारे कमेंट आए दे न तुं'दे इस कार्यक्रम दे उप्पर, तुं'दे सहयोगी, तुं'दे चाह्ने आह्ले, जि'नें कि तुं'दी समाज सेवा गी दिक्खियै इक हैरानगी दे कन्नै और बेहतरीन इक अपने कमेंट्स दे कन्नै तुं'दा स्वागत कीते दा ऐ। ते सारे कोला पैह्ले साढ़े ग्रां जिब दे सरपंच राकेश प्रधान साहब दा कमेंट आए दा ऐ और में तुसेंगी सनाई देआं कि इक सनेहा कार्यक्रम गी मता सपोर्ट करदे न, सैह्योग करदे न। उं'दी राहें गै अज्ज इक सनेहा कार्यक्रम पूरे डुग्गर प्रदेश दे विच दिक्खेआ जा करदा ऐ। लिखा करदे न, "welcome Sanjeev ji, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी पर आपका बहुत बहुत स्वागत है।" ते में सरपंच साहब तुं'दा बी मता मता स्वागत सत्कार करना। पूर्णिमा शर्मा जी लिखा करदियां न, "welcome जी, मता मता स्वागत ऐ पूर्णिमा जी।" दीपक कुमार साहब लिखा करदे न, बड़े बड्डे कलाकार न और मां बोली डोगरी दा परचम जेह्ड़ा ऐ, इ'नें पूरे डुग्गर प्रदेश ते पूरे देश दे विच चुक्के दा ऐ। डोगरी दे मते सारे प्ले करियै इक बेहतरीन जन जागृति आह्ना करदे न। लिखा करदे, "मुबारकबाद आपको संदीप जी, खुशी हुई आज के मेहमान हस्ती से मिलकर, बहुत मजा और संगत की एक परिभाषा देखने को मिली।" ते इक बेहतरीन जेह्ड़ा ऐ कमेंट कीता, मता मता स्वागत ऐ दीपक कुमार साहब। ओह्दे बाद संजय कुमार साहब लिखा करदे न, "जय श्री राम।" मता मता स्वागत ऐ संजय कुमार जी तुं'दा बी। शिवराज शर्मा जी, शिवराज शर्मा जी, में सनाई देआं कि पंडित शिवराज शर्मा जी पिछले दिनें इ'नें बी अपने जीवन दा जेह्ड़ा ऐ संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ सारे दर्शकें कन्नै सांझी कीती। लिखा करदे न, "संजीव जी, nice personality, my younger, welcome, very nice समाज सेवक।" इक बड़े बड्डे समाज सेवक न संजीव जी। एह् बी मेरे प्रेरणा स्रोत न। क्या बात ऐ। ते में शिवराज शर्मा जी दा मता मता स्वागत सत्कार करना। शिव महादेव साहब लिखा करदे न, "गुड लक।" अंग्रेज चंद साहब लिखा करदे न, "welcome, very nice programme," तुं'दा स्वागत करा करदे न। ओह्दे बाद राकेश बोधी साहब, राकेश बोधी साहब, डीडीसी घोलडी, और में तुसेंगी सनाई देआं कि बड़े बड्डे समाज सेवक। बिल्कुल, बिल्कुल। और अज्ज में सिर्फ घोलडी दी गै गल्ल नहीं करगा, पूरे जिला उधमपुर दे विच अपनी समाज सेवा देइयै इसलै बेहतरीन कम्म करा करदे न। लिखा करदे न, "welcome social worker Sanjeev ji, तुं'दा मता मता स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी ते।" ते में राकेश बोधी साहब दा बी मता मता स्वागत सत्कार करना और सल्यूट करना तुं'दे जज्बे गी और तुं'दी समाज सेवा गी। विजय कुमार साहब welcome करा करदे न, तुं'दा स्वागत करा करदे न। विजय जी, तुं'दा बी मता मता स्वागत। आशा शर्मा जी लिखा करदियां न, "जय माता दी, जय मां डोगरी," तुं'दा मता मता स्वागत ऐ। विकास कैटरर साहब, विकास कैटरर साहब, में आखगा कि इक बेहतरीन इंसान न और बड़े बड्डे समाज सेवक न। लिखा करदे न, "संजीव शर्मा जी, ग्रेट पर्सन, इक बड़ी बड्डी हस्ती न और समाज सेवा दे विच इक बड़ा बड्डा नां न।" तुं'दा स्वागत करा करदे न विकास कैटरर साहब, ते में मता मता स्वागत करना विकास जी तुं'दा बी। सूरज खजूरिया साहब लिखा करदे न, "संजीव जी, यू आर जीनियस," मता मता स्वागत ऐ। सौरभ पटियाला साहब लिखा करदे न, "ग्रेट पर्सनैलिटी संजीव शर्मा जी," मता मता स्वागत ऐ तुं'दा। अश्विनी शर्मा जी लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरी," मता मता स्वागत ऐ अश्विनी जी तुं'दा। शशि सदोत्रा साहब, मेरे बड्डे भ्रा और पंचायत कांबल डंगा दे सरपंच न, तुं'दा स्वागत करा करदे न, मता मता स्वागत ऐ शशि भैया जी। संजय शर्मा जी लिखा करदे न, "Very good Sanjeev Sharma ji for the welfare of society," कि तुस समाज दे हित दे लेई इक बेहतरीन कम्म करा करदे ओ, मता मता स्वागत ऐ तुं'दा। सुरिंदर सिंह साहब लिखा करदे न, "नाइस गोइंग," बेहतरीन। सतपाल शर्मा साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "संजीव जी, वेरी नाइस, ग्रेट पर्सनैलिटी," ते तुं'दा स्वागत करा करदे न। साक्षी देवी जी लिखा करदियां न, "Super program, very nice, welcome sir," तुं'दा स्वागत करा करदियां न। और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां मजबूत मैंबर न, मता मता स्वागत ऐ साक्षी जी तुं'दा बी। दीपक कुमार साहब परतियै स्वागत करा करदे न। अखिल थरमाट साहब तुं'दा स्वागत करा करदे न। सुमित खजूरिया साहब, चेयरमैन पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, तुं'दा स्वागत करा करदे न। मोहम्मद मंजूर साहब तुं'दा स्वागत करा करदे न। अखिल थरमाट साहब तुं'दा स्वागत करा करदे न। रोहित सेठी साहब, रोहित सेठी साहब, मैं आखगा कि हिंदू जागरण मंच दे प्रधान न उधमपुर दे, और इक बड़ी गै बेमिसाल पर्सनैलिटी न। और अपने दम दे कन्नै, अपने जज्बे दे कन्नै अज्ज इक ऐसी मां दी रक्षा करा करदे न, जेह्ड़ी सारे जगत दी मां ऐ, ओह् गौ, बिल्कुल। गौ माता ऐ। और गौ रक्षा करियै इक बेहतरीन कर्तव्य जेह्ड़ा ओह् नभा करदे न। लिखा करदे न, "Great personality, my big brother, बहुत अच्छा काम कर रहे हैं उधमपुर की जनता के लिए," और तुं'दा स्वागत करा करदे न रोहित सेठी साहब। रोहित सेठी साहब, तुं'दे बी जज्बे गी सल्यूट ऐ, और जेह्ड़ा तुस कम्म करा करदे ओ, इक जगत माता दी रक्षा करा करदे ओ, मता मता स्वागत ऐ। विकास भारत साहब लिखा करदे न, "ग्रेट लीडर संजीव शर्मा साहब।" रोहित सेठी साहब तुं'दा स्वागत परतियै करा करदे न। विकास कैटरर साहब लिखा करदे न, "व्यापारियों के लिए हमेशा आगे रहते हैं संजीव जी।" ते विकास कैटरर साहब, बिल्कुल सत्य आखेआ तुसें, तुं'दा मता मता स्वागत ऐ। सुनीता पुरी जी, तुंदे पर प्राउड करा करदियां न, तुंदे समाज सेवा दे उप्पर रियासी थमां दा तुंदा स्वागत करा करदियां न। मता मता स्वागत ऐ सुनीता जी तुंदा बी। ओह्दे बाद विजय कुमार मनहास साहब। विजय कुमार मनहास साहब मेरे बड्डे भ्रा, और पेज मेरी जान डोगरी होवै जां इक सनेहा कार्यक्रम होवै, हर जगह दे उप्पर पेज गी मता सारा सपोर्ट करदे न, सैह्योग करदे न। बड़े भ्रा। और मैं तुसें सनाई देआं, सारे दर्शकें गी सनाई देआं कि साढ़े उधमपुर दे एक्स एमएलए स्वर्गीय श्री बालक राम जी दे सपुत्र न और अपने पिता जी दे दस्से दे मार्गदर्शन उप्पर चलियै अज्ज उधमपुर दी समाज सेवा करा करदे, लिखा करदे। संदीप जी, अज्ज दे मेहमान दे कन्नै तुसें गी मेरा नमस्कार ऐ। संदीप जी, बड़ा गै अच्छा प्रोग्राम शुरू कीते दा तुसें। अज्ज दे मेहमान मेरे छोटे भ्रा गी इंदी मंजिल मिलै, मैं ऐसी प्रार्थना भगवान दे अग्गें करना। और इक बड़े बड्डे समाज सेवक न संजीव होर, ते इक बेहतरीन कमेंट कीता ऐ विजय कुमार मनहास साहब ने, और मैं मता मता स्वागत सत्कार करना। शशि मनहास साहब उंदे गै भ्रा न, बराता न उंदे, और एह् बी बड़े बड्डे समाज सेवक न और सरपंच बी रेह्। लिखा करदे, मेरे बचपन दे साथी संजीव जी गी शुरू दा गै समाज सेवा दा जज्बा ऐ। अज्ज उंदी मेहनत सामनै लब्भा दी ऐ। संजीव जी बड़े गै मेहनती न। संजीव जी दी मेहनत फल जरूर मिलना। मेरी भगवान गी प्रार्थना ऐ कि अग्गें बढ़ो, समाज थुआड़ी मेहनत दा फल तुसें गी जरूर दे। इक बेहतरीन कामना करा करदे न शशि मनहास साहब, मता मता स्वागत ऐ शशि जी तुंदा बी। ओह्दे बाद कलर में बहुत रोल किए हैं संजीव जी ने रावण के, ते एह् लिखा करदे न रोहित सेठी साहब। रोहित सेठी साहब, मता मता स्वागत ऐ। मते सारे कमेंट आए दे न, मैं कमेंट सारे नेईं पढ़ी सकदा क्योंकि चीदा चीदा जेह्ड़े बी सामने कमेंट आए मैं पढ़ियै सारें दा स्वागत कीता, और जिंदे कमेंट नेईं पढ़ी सकेआ मैं उंदे कोला दा हत्थ बन्नियै माफी मंगगा। और आशा दिलाना तुसें कि इक इक कमेंट दा जेह्ड़ा ऐ तुसें गी लिखियै जवाब जेह्ड़ा ऐ ओह् देई दित्ता जाग। ते मते सारे सुरिंदर कुमार साहब लिखा करदे न, ग्रेट। और मते सारे नरेश कुमार साहब तुंदा स्वागत करा करदे न। सोमराज कुंडल साहब लिखा करदे न, संजीव जी बहुत ही अच्छे नेक दिल समाज सेवी हैं, तुंदा स्वागत करा करदे न सोमराज कुंडल साहब। ते मते सारे कमेंट आवा करदे न और निरंतर कारवां जेह्ड़ा कमेंट्स दा चला करदा। तुस दिक्खा करदे ओ कि किन्ना लोक तुसें गी चांह्दे न, किन्ना प्यार तुसें गी दिंदे न। एह्दे पिच्छे तुंदी समाज सेवा जेह्ड़ी ऐ ओह्दा इक बड़ा बड्डा किरदार ऐ। केह् आखना चांह्दे तुस साढ़े सारे दर्शकें गी? जेह्ड़े एह् लोकें आखेआ, इं'दा बड़ा बड़ा शुक्रिया ऐ। मेरे बड्डे भ्राऽ न, कुछ छोटे भ्राऽ न, कुछ मेरे साथी न, बचपन दे साथी न, इं'दा सारें दा शुक्रिया। संदीप जी, सब तो ज्यादा शुक्रिया थुआढ़ा। क्या बात है। और तुसें, थुआढ़े राहें इक मेरा सनेहा जरूर ऐ, तुस दिन दुगनी रात चौगनी तरक्की करो, थुआढ़ा चैनल तरक्की करै, समाज सेवा च लग्गे दे ओ, खासकर उस समाज सेवा च लग्गे दे ओ जेह्ड़ी साढ़ी पहचान ऐ। मैं इक गल्ल जरूर आखना चाह्न्नां थुआढ़े चैनल च अज्ज, थुआढ़े जेह्ड़े 100 भाग होने, एह्दे च बड़ा अच्छा ऐ। अस इसी, जो साढ़े, अस इसी चाह्न्ने आं सारें कन्नै मिलियै इक अच्छा, जि'यां आखदे ना, इक गोल्डन जुबली ऐ थुआढ़ी, ओह्दे लेई तुसेंगी मैं अज्ज गै मबारख दिन्ना। और इक सनेहा मैं जोड़ देगा। ओह्दे बाद तुस कुछ थोह्ड़े हारे एपिसोड जरूर ऐसे करो, जि'यां मैं अपने घर दी गल्ल सनाना। जी। मैं अपने घर दे बच्चे जेह्ड़े मेरे छोटे बच्चे, मेरा बेटा जेह्ड़ा 6th च आया, आना उ'न्नै हून। जी। बेटी ने 11th च आना ऐ, बड्डी बेटी मेरी कालेज च ऐ। मैं उं'दे सारे कन्नै ना घर च डोगरी जरूर बोलना होन्ना। क्या बात है, बिल्कुल। और ओह् जेल्लै डोगरी बोलदे, मिगी बड़ा मजा आंदा उं'दी डोगरी सुनने लेई। जी। मैं चाह्न्नां कि कुछ ऐसा तुस करो, बच्चें दा बी थोह्ड़ा, जेह्ड़े 10वीं टू 15, मतलब कि 15 साल, 15, अपना जी, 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 10 टू 15 साल दे ग्रेजुएशन बिच करा करदे जेह्ड़े। हां, जेह्ड़े 10 टू 15 साल दे बिच न, जी। जां 18 साल दे बिच न, उं'दे बच्चें दा बी थोह्ड़ा इक ओह् ऐ कि उं'दे बच्चें दी इसलै बड़ी जरूरत ऐ उ'नेंगी, जी। इक डोगरी च चलाने दी। जी, जरूर। उं'दे पेरेंट्स गी मजबूर कीता जा कि ओह् बच्चे आन इत्थै और ओह् बच्चे बी इक सनेहा देन लोकें गी, अपने साथियें गी, अपने बच्चें गी, ताकि उं'दी जेह्ड़ी इक होंदी ना ओह् इंस्पायरेशन जां जेह्ड़ी उं'दी पकड़ होंदी ऐ, जी। ओह् बड़ी मजबूत होंदी ऐ। क्या बात है, बिल्कुल। और ओह् चीज होनी चाहिदी। क्या बात। में इक मौका मिली गेआ थुआढ़े चैनल उप्पर एह् तुसेंगी सनेहा देने दा, एह् तुस गै करी सकदे। क्या बात है। कोई करी सकदा, तुस करी और सकदे। संजीव जी, मैं अज्ज गै इत्थां दा गै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें सारे दर्शकें गी सूचित करगा कि अपने बच्चें दा साक्षात्कार अगर तुस करवाना चांह्दे ओ साढ़े दर्शकें कन्नै, डुग्गर प्रदेश दे कन्नै और देश दे कन्नै, मां बोली डोगरी दे प्रति इक बेहतरीन पैह्ल जेह्ड़ी ऐ ओह् करने गितै अज्ज तुसें असेंगी आखेआ और असें पेज दे माध्यम दे कन्नै अज्ज गै सूचित करी दित्ता ऐ। जरूर तुस साढ़े नंबर, जेह्ड़ा साढ़ा इस चैनल दा नंबर ऐ 70066 70066293342। 70066293342 दे उप्पर तुस साढ़े कन्नै संपर्क साधी सकदे ओ और अपने बच्चे दा नांऽ असेंगी लखाई सकदे ओ। ओह्दे बिच गल्ल जेह्ड़ी इक बड़ी लाजमी ऐ, ओह् ऐ कि उम्र जेह्ड़ी ऐ ओह् 10 साल थमां दा उप्पर होनी चाहिदी। 10 साल थमां थल्लै उम्र दे बिच गल्ल करना और साक्षात्कार जेह्ड़ा ऐ ओह् अपना करवाना थोह्ड़ा मुश्कल होई जंदा। एह्दे लेई में चाहगा कि शुरुआती तौर दे उप्पर 10 साल थमां उप्पर बच्चें दा जेह्ड़ा ऐ ओह् कोई बी संपर्क जेह्ड़ा ऐ साढ़े नंबर दे उप्पर साधियै अपने बच्चे दा साक्षात्कार जेह्ड़ा ऐ ओह् डुग्गर प्रदेश के पूरे देश दे कन्नै करवाई सकदा ऐ। लेकिन ओह्दे बिच जेह्ड़ी गल्ल कत्थ ऐ ओह् सारी दी सारी मां बोली डोगरी दे बिच कीती जाग। ते में आखदा कि इक बेहतरीन तुंदे थमां दा असेंगी प्रेरणा मिली ऐ और इक नमीं सोच जेह्ड़ी ऐ अस बी चाहगे कि अपने चैनल दे राहें जेह्ड़ी ऐ ओह् डुग्गर प्रदेश तक पजाचै। संजीव जी, मता समां होई गेआ क्योंकि साढ़ा कार्यक्रम 1 घैंटे दा होंदा ऐ ते मन ते इ'यां करा करदा कि एह् सारी रात कार्यक्रम चलदा र'वै। हल्ले मता किश तुंदे कोला दा पुच्छना ऐ क्योंकि 1 घैंटे दे बिच अस जिन्ना पुच्छी सकने आं ओह् जेह्ड़ा ऐ में आखगा कि पूरा नेईं ऐ, ओह्दे बिच बड़ा कुछ रेही जंदा ऐ। और अस चाह्न्ने आं कि साढ़े दर्शकें तक दा इक बेहतरीन होर तुंदे स्नेह जेह्ड़े न ओह् पुज्जन। अस परतियै कुसै लै फ्ही समां कढगे और तुंदे कोला दा ज्यादा कोला ज्यादा जानने दा प्रयास करगे। हून दो सवाल संजीव जी तुंदे थमां दा असें पुच्छने, ओह्दे बाद असें अपने सारे दर्शकें कोला दा जेह्ड़ा ऐ ओह् इजाजत लैनी ऐ। संजीव जी, डोगरी तुसें क्या बेहतरीन बोली और तुसें सनाया कि में अपने बच्चें दे कन्नै बी घर डोगरी बोलना, घर डोगरी बोलना ऐ, समाज दे बिच डोगरी दे बिच गै लोकें दे कन्नै गल्ल करनी ऐ और इक डोगरा होने दे नाते गै इक बेहतरीन समाज सेवा देने दा बी प्रयास करा करने आं। संजीव जी, अज्ज अस दिक्खने आं कि मते सारे लोक डोगरी थमां दा परहेज करा करदे न और खासे तौर दे उप्पर हून तुसें बच्चें दी गल्ल कीती ते अपने बच्चें गी डोगरी थमां छिंडै रक्खा करदे न। केह् सनेहा देना चाहगे तुस उ'नें लोकें गी? केह् आखना चाहगे कि डोगरी साढ़ी मां ऐ, साढ़ी मां बोली ऐ, साढ़ी पंछान ऐ, केह् आखना चाहंदे ओ तुस? हां जी। दिक्खो, गल्ल एह् ऐ कि में तुसें पैह्लें दिलै कोला सारियां गल्लां होंदियां। जी। जेह्ड़े बी थुआढ़े चैनल कन्नै अज्ज दर्शक सुना दे न, में उ'नेंगी, और जेह्ड़े सुनने बैठे दे जां थुआढ़े चैनल कन्नै जुड़े दे न, और उधमपुर दी जनता कन्नै में एह् जरूर आखना चाह्न्नां, जि'यां अस घर दे बिच कोई बी कम्म करने लेई पूरी निश्ठा कन्नै करने आं जी। इ'यां गै सानूं प्रण लैना कि असें डोगरी सिक्खनी ऐ, डोगरी बोलनी ऐ, डोगरी अग्गें बी असें बच्चें गी सखानी ऐ। ओह् खुद मन कन्नै गै, निश्ठा कन्नै गै इक प्रण लैता जा। जी। और एह् कुसै दी आखने कन्नै नेईं, अपने अंदर गै जज्बा होना चाहिदा कि अगर अस अपने पूर्वजें गी, अपने बजुर्गें गी हर साल, हर जेल्लै मौके आंदे, अस उ'नेंगी याद करने आं, जी, जी। कुतै अच्छे कम्म च याद करने आं, कुतै अस अपने गुरुएं गी याद करने आं, इ'यां गै अस अपनी डोगरी गी बी सर्वोपरि रक्खना जी। क्या बात है। डोगरी गी बी असें इ'यां गै याद करना ऐ, तां गै एह् संदीप थुआढ़ी मेह्नत गी रंग लानी ऐ और साढ़े समाज च साढ़ा मान, सम्मान, अभिमान, त्रैने चीजां असें मिलनियां न पूरे देश कोला, समाज कोला, दुनिया कोला। अस अगर अपने माता दे, अपने पिता दे सक्के होगे, असें बाहर बी प्यार मिलना। जी। इ'यां गै अस अपनी अगर डोगरी बोलने सक्के होगे, असें बाहर बी सारें कन्नै प्यार, सम्मान मिलना। इ'यां गै अस अपनी धरती कन्नै सक्के होगे, असें बाहर बी सम्मान मिलना। क्या बात। इस लेई अज्ज मेरा इ'यै सनेहा ऐ कि अगर अस इस रस्ते पर चलना चाह्न्ने आं और खुद ही चलचै, खुद ही प्रेरणा स्रोत बनचै, जि'यां तुसें अज्ज सनेहा लाया ऐ, खुद ही बच्चे दे माता पिता आन, आखन कि साढ़ा बच्चा जी, इस तुस इत्थै बुलाओ, डोगरी च सोआल पुच्छो, डोगरी च गल्ल करो, दिक्खो तुसें किन्ना मजा आना ऐ। जेह्ड़े बच्चे लेआङन उ'नें बी, ते जेह्ड़े बच्चे सुनङन उ'नें बी। क्या बात है, जरूर। हां। और इक बेहतरीन तुसें सोच, इक बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् दित्ता ऐ। और तुसें आखेआ कि एह् मां बोली डोगरी गै साढ़ी पंछान ऐ। बिल्कुल, बिल्कुल। असें गी कुसै भाशा दे कन्नै कोई विरोध नेईं, भाशा जिन्नियां मर्जी सिक्खो। बिल्कुल स्हेई गल्ल ऐ। ओह् सिक्खनियां बी लोड़चदियां न। बिल्कुल। लेकिन जिसलै सर्वोपरि रक्खने दी गल्ल आवै ते उसलै मां बोली डोगरी होनी चाहिदी, क्योंकि एह् साढ़ी मान ऐ, साढ़ा सम्मान ऐ, साढ़ा स्वाभिमान ऐ, इस्सै दी बदौलत गै साढ़ी पंछान ऐ। बिल्कुल। बेहतरीन सनेहा, मजबूत सनेहा। ते संजीव जी, आखिरी सनेहा, इक सनेहा कार्यक्रम दा तुंदे कन्नै। संजीव जी, अज्ज 96 भाग अस करी चुके आं और 95 भाग दे बिच डुग्गर प्रदेश दियां बक्ख-बक्ख हस्तियां जिनें मां बोली डोगरी दा परचम चुक्के दा जां समाज सेवा तुंदे आह्ले लेखा करियै अपने जीवन दा कर्तव्य नभा करदे न। ते इस 96 भाग दे बिच असें तुंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् जानने दा प्रयास कीता, अपने दर्शकें तक्कर दा पजाने दा प्रयास कीता, डुग्गर प्रदेश तक्कर दा पजाने दा प्रयास कीता, भारत वर्ष तक्कर दा पजाने दा प्रयास कीता। तुसें गी साढ़ा एह् प्रयास कैसा लग्गा, साढ़ी एह् पैह्ल कैसी लग्गी? जरूर अपने अक्खर जेह्ड़े न, ओह् पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे लेई रक्खो। दिक्खो, तुसें नांऽ गै ऐसा पाए दा, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। क्या बात। एह्दा नांऽ गै ऐसा ऐ। एह्दे बिच उ'ऐ गल्ल ऐ कि सूरज गी रोशनी दस्सनी। क्या बात। एह्दे कोई दो राय निं ऐ। दिलै कन्नै बड़ा इज्जत ऐ, मान ऐ, सम्मान ऐ। में इ'यै गल्ल करगा माता रानी कन्नै, तुसेंगी और थुआढ़े चैनल गी दिन दुगनी रात चौगनी तरक्की मिलै और इस चैनल दे माध्यम कन्नै साढ़ी डोगरी, जै मां बोल, जेह्ड़ी तुस, साढ़ी मां बोली ऐ डोगरी, एह् मतलब कि समाज दे उप्पर, अस ते एह् आखगे, पूरी दुनिया दे भाशा दे उप्पर सर्वोपरि होऐ। क्या बात, क्या बात है, बेहतरीन। और तुसें बड़ा मान बधाया ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा। ते अस बी तुसेंगी निश्चय दिलाने आं, अस बी तुसेंगी यकीन दिन्ने आं कि एह् कारवां जेह्ड़ा ऐ निरंतर चलदा रौह्ग। बिल्कुल ठीक ऐ जी, बहुत अच्छा। हर खेतर दे बिच ओह् समाज सेवी जेह्ड़े डुग्गर प्रदेश दे बिच समाज सेवा देइयै अपना कर्तव्य नभा करदे न, जां जिनें मजबूती दे कन्नै मां बोली डोगरी दा परचम जेह्ड़ा उच्चा कीते दा, उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ अपने दर्शकें कन्नै सांझी करगे। बाकी तुसें जेह्ड़ा बच्चें आह्ली गल्ल कीती ऐ, ते साढ़ा बी इक बड़ा शौक ऐ, मन ऐ कि साढ़ी जेह्ड़े देश दा निर्माण करने आह्ले निर्माणकर्ता न, साढ़े बच्चे, नमीं पीढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह् बी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर आनियै इक बेहतरीन डोगरी दे कन्नै अपना साक्षात्कार जेह्ड़ा ऐ, ओह् दर्शकें कन्नै करवा। ते एह्दे लेई बी इक बेहतरीन सीरीज जेह्ड़ी ऐ, उसी अस शुरू करगे। ते संजीव जी, हून इ'नें अक्खरें दे कन्नै गै लैने आं इजाजत अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा। अगले भाग 97 दे बिच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच संजीव हुंदे आह्ला लेखा समाज सेवा देइयै अपना कर्तव्य नभाए दा हो, उ'नेंगी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर लेइयै औगे, उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् तुंदे कन्नै सांझी करगे। ओल्ले तक दा मिगी संदीप खजूरिया गी और समाज सेवक संजीव शर्मा होरें गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी। जय, धन्यवाद जी।